ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾಧರ ಪಂಕಜನಾಭ ಶ್ರೀನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ. ಲಾಲಾ ಸದನ ವೆಂಕಟರಮಣ ವಿಮಲಲೋಚನ ಭುಜಗ ಶಯನ. ಲಾಲಾ ಸದನ ವೆಂಕಟರಮಣ ವಿಮಲಲೋಚನ ಭುಜಗ ಶಯನ. ಗರುಡ ಗಮನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಗರುಡ ಗಮನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ. ಅಖಿಲ ಕಾರಣ ಮಧುಸೂದನ ಅಖಿಲ ಕಾರಣ ಮಧುಸೂದನ. ಲಾಲಾ ಸದನ ವೆಂಕಟರಮಣ ವಿಮಲಲೋಚನ ಭುಜಗ ಶಯನ. ಗರುಡ ಗಮನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಅಖಿಲ ಕಾರಣ ಮಧುಸೂದನ. ಈಶ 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 ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ಕೃಪಾನಿಧೇ. ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾಧರ ಪಂಕಜನಾಭ ಶ್ರೀನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ. ಪೀತಾಂಬರ ಪರಿಧಾನ ಮೋಹನ ಭಕ್ತ ಪೋಷಣ ಭಯ ನಿವಾರಣ. ಪೀತಾಂಬರ ಪರಿಧಾನ ಮೋಹನ ಭಕ್ತ ಪೋಷಣ ಭಯ ವಿನಾಶನ. ಪಾಪ ವಿಮೋಚನ ತಾಪ ಶಮನ ಪಾಪ ವಿಮೋಚನ ತಾಪ ಶಮನ. ಶ್ರೀಹರಿ ಪಾವನ ಸನಾತನ ಶ್ರೀಹರಿ ಪಾವನ ಸನಾತನ. ಶ್ರೀಹರಿ ಪಾವನ ಸನಾತನ ಶ್ರೀಹರಿ ಪಾವನ ಸನಾತನ. ಪೀತಾಂಬರ ಪರಿಧಾನ ಮೋಹನ ಭಕ್ತ ಪೋಷಣ ಭಯ ವಿನಾಶನ. ಪಾಪ ವಿಮೋಚನ ತಾಪ ಶಮನ. ಶ್ರೀಹರಿ ಪಾವನ ಸನಾತನ. ಈಶ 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 ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ಕೃಪಾನಿಧೇ. ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾಧರ ಪಂಕಜನಾಭ ಶ್ರೀನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ಕೃಪಾನಿಧೇ. ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾಧರ ಪಂಕಜನಾಭ ಶ್ರೀನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ. ವೆಂಕಟರಮಣ
ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಪಾನ ಒಳ್ಳೆ ಕಸಲ ನಮಗೆ ಶೀತ ಕಸಲ ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದೆ ಪುರಾದ ಕಡೆಯಿಂದ ಸಾರು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಎವಳ ಅಂತ ನಾಟು ಹಾಕಿ ಜಾಸ್ತಿ ಪಾನ ಒಳ್ಳೆ ಕಸಲ ಶೀತ ಬಂದು ಗಂಟೆ ಕೊಂಡು ಹೋಗಿ ವಿನಂತಿ ಬರ್ತಾರೆ. देवस्थानालय तक गंगेवती कट्टायचा आहे तशीची देवस्थानालयाचं पण लोवर ट्रान्सपोर्टचा आहे रस्त्याच्या दोन पटीने आमच्या देवस्थान आहे कोणी वेट करत राहायचं राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति सुंदर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम मेरे अंदर हृद कमल राम मंदिर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर
सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर सुन्दर अति सुन्दर सुन्दर अति सुन्दर सीताराम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम नाम सुन्दर राम ध्यान सुन्दर श्रीराम जय राम जय जय राम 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 करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वर विषय विचित्र शरीर है नश्वर विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु आणि व्याधी जरा जन्म मृत्यु आणि व्याधी जरा श्री हरी कृपेन दुःख दूर श्री हरी कृपेन दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಆವ ಸಿರಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ದೇವ ಜಾನಕಿ ರಮಣ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ದೇವ ಜಾನಕಿ ರಮಣ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಸುರರ ಸೆರೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಬಂದೆನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಸುರರ ಸೆರೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಬಂದೆನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕರಿಮೊರೆಯ ಲಾಲಿಸಿದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕರಿಮೊರೆಯ ಲಾಲಿಸಿದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಶರದಿ ಸೇತುವೆಯ ಕಟ್ಟಿದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಶರದಿ ಸೇತುವೆಯ ಕಟ್ಟಿದೆನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಸ್ಥಿರವಾಗಿ ಹೇಳೆ ನಗೆ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಸ್ಥಿರವಾಗಿ ಹೇಳೆ ನಗೆ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಕಡಲೊಳಗೆ ಮನೆ ಮಾಡಿ ಮಲಗಿದೇನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕಡಲೊಳಗೆ ಮನೆ ಮಾಡಿ ಮಲಗಿದೇನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ನಡ ನಿನ್ನ ಸಜ್ಜನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ನಡ ನಿನ್ನ ಸಜ್ಜನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿಡದ ದ್ರೌಪದಿ ಮಾನ ಕಾಯ್ದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿಡದ ದ್ರೌಪದಿ ಮಾನ ಕಾಯ್ದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ದೃಢವಾಗಿ ಹೇಳೆ ನಗೆ ದೇವಕಿ ಸುತನೇ ದೃಢವಾಗಿ ಹೇಳೆ ನಗೆ ದೇವಕಿ ಸುತನೇ ಆವ ಸಿರಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ
ಭೂಮಿಯನ್ನು ಮೂರಡಿಯ ಮಾಡಿದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಭೂಮಿಯನ್ನು ಮೂರಡಿಯ ಮಾಡಿದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕಾಮ ನಿನ್ನ ಸುತನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕಾಮ ನಿನ್ನ ಸುತನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಿನ್ನ ಸತಿಯಾದಳೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಿನ್ನ ಸತಿಯಾದಳೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಪ್ರೇಮದಲ್ಲಿ ಪೇಳೆನಗೆ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಪ್ರೇಮದಲ್ಲಿ ಪೇಳೆನಗೆ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಮನುಜರೆಲ್ಲರೂ ನಿನ್ನ ಸ್ತುತಿಸುವರೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಮನುಜರೆಲ್ಲರೂ ನಿನ್ನ ಸ್ತುತಿಸುವರೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಹನುಮ ನಿನ್ನ ಬಂಟನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಹನುಮ ನಿನ್ನ ಬಂಟನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿರುದು ದೈವಗಳು ನಿನಗೆ ಎಣೆಯಿಲ್ಲದೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿರುದು ದೈವಗಳು ನಿನಗೆ ಎಣೆಯಿಲ್ಲದೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಅನುಮಾನ ಮಾಡದೆ ಪೇಳು ನರಹರಿಯೇ ಅನುಮಾನ ಮಾಡದೆ ಪೇಳು ನರಹರಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಇಂತು ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತರೆ ಸ್ವಾಮಿ ಇಂತು ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತರೆ ಸ್ವಾಮಿ ಪಂತವೇ ನಿನಗಿದು ಆವನಡತೆ ಪಂತವೇ ನಿನಗಿದು ಆವನಡತೆ ಕಂತು ಪಿತ ಕಾಗಿನೆಲೆ ಆದಿಕೇಶವರಂಗ ಕಂತು ಪಿತ ಕಾಗಿನೆಲೆ ಆದಿಕೇಶವರಂಗ ಚಿಂತೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಸಂತೋಷ ಪಡಿಸೋ ಚಿಂತೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಸಂತೋಷ ಪಡಿಸೋ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ದೇವ ಜಾನಕಿ ರಮಣ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ
ದೇವ ಜಾನಕಿ ರಮಣ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ. ಕೌಸಲ್ಯ ಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ. ಕೌಸಲ್ಯ ಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ. ಕಂಸಾದ್ಯ ಸುರರ ಧ್ವಂಸಗೈದ ಯದುವಂಶೋದ್ಭವ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಮುಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ. ಮುನಿಮಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ. ಘನವರ್ಣಾಂಗ ಸುಮನ ಸರೊಡೆಯ ವನಜಾಕ್ಷನ ಪಿತ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜನಕ ಪೇಳೆ ಲಕ್ಷ್ಮಣ ಸೀತಾ ಸಹ ವನಕ್ಕೆ ತೆರಳಿದ ರಾಮ ಹರೇ. ಜನಕ ಪೇಳೆ ಲಕ್ಷ್ಮಣ ಸೀತಾ ಸಹ ವನಕ್ಕೆ ತೆರಳಿದ ರಾಮ ಹರೇ. ವನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ತನ್ನನು ಗರುಡನೆ ಗೋವನು ಪಾಲಿಪ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಖಂಡಿಸಿದ ಶಶಿರ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೇ. ಖಂಡಿಸಿದ ಶಶಿರ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೇ. ಪಾಂಡು ತನಯರಿ ಚಂಡ ಕೌರವರ
ದಿಂಡು ಗಡಹಿಸಿದ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ತವ ಕದಯೋಧ್ಯ ಪುರಗೈದಿದ ತನ್ನ ಯುವತಿಯೊಡನೆ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೆ. ತವ ಕದಯೋಧ್ಯ ಪುರಗೈದಿದ ತನ್ನ ಯುವತಿಯೊಡನೆ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೆ. ರವಿಸುತ ತನಯಗೆ ಪಟ್ಟವ ಕಟ್ಟಿದ ಭವತಾರಕ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ಭರತನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಅರಸತ್ವವ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಪುರದಲ್ಲಿ ರಾಮ ಹರೆ. ಭರತನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಅರಸತ್ವವ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಪುರದಲ್ಲಿ ರಾಮ ಹರೆ. ವರಧರ್ಮಾಧ್ಯರ ಧರೆಯೊಳು ಮೆರೆಸಿದ ಪರಮ ಕೃಪಾಕರ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ಧರೆಯೊಳ್ಳ ಅಜ್ಞರ ಮೋಹಿಪುದಕ್ಕೆ ಹರನ ಪೂಜಿಸಿದ ರಾಮ ಹರೆ. ಧರೆಯೊಳ್ಳ ಅಜ್ಞರ ಮೋಹಿಪುದಕ್ಕೆ ಹರನ ಪೂಜಿಸಿದ ರಾಮ ಹರೆ. ಹರನ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ವರವನು ಪಡೆದ ಚರಿತೆಯ ಗಾಧವು ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ಅತುಳ ಮಹಿಮಾ ಸದ್ಗತಿಗಳ ಹೃದಯದಿ ಸತತ ವಿರಾಜಿಪ ರಾಮ ಹರೆ. ಅತುಳ ಮಹಿಮಾ ಸದ್ಗತಿಗಳ ಹೃದಯದಿ ಸತತ ವಿರಾಜಿಪ ರಾಮ ಹರೆ. ಸಿತವಾಹನ ಸಾರಥಿ ಎನ್ನಿಸಿದ ಸುರತತಿ ಪೂಜಿತ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ
ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ನೇಮದಿ ಭಜಿಪರ ಕಾಮಿತ ಫಲದ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೇ. ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ನೇಮದಿ ಭಜಿಪರ ಕಾಮಿತ ಫಲದ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೇ. ಪ್ರೇಮದಿ ಭಕ್ಕುತರ ಪಾಲಿಪ ಶ್ರೀ ಪರದೇಶ ವಿಠಲ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ, ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ. ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೆಳೆದ ಮಂತ್ರ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ, ಜಲಜ ಪಾಣಿ ನಿತ್ಯ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ. ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ, ಜಲಜ ಪಾಣಿ ನಿತ್ಯ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ. ಕಲುಷ ಪರ್ವತ ಕಿದು ಕುಲಿಶವಾಗಿಹ ಮಂತ್ರ, ಕಲುಷ ಪರ್ವತ ಕಿದು ಕುಲಿಶವಾಗಿಹ ಮಂತ್ರ. ಸುಲಭದಿಂದಲೇ ಮೋಕ್ಷ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ, ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಜ್ಞಾನಮೂನಗಳಿಗೆ ಸಾಧನದ ಮಂತ್ರ, ಜ್ಞಾನಿಗಳು ಮನದಿ
ಧ್ಯಾನಿಪ ಮಂತ್ರ ಸ್ನಾನ ಮೂಲಂಗಳಿಗೆ ಸಾಧನದ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನಿಗಳು ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಪ ಮಂತ್ರ ಹೀನ ಗುಣಗಳ ಹಿಂಗಿಸುವ ಮಂತ್ರ ಹೀನ ಗುಣಗಳ ಹಿಂಗಿಸುವ ಮಂತ್ರ ಹೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಸಕಲ ವೇದಂಗಳಿಗೆ ಸಾರವೆನ್ನಿಪ ಮಂತ್ರ ಮುಕುತಿ ಮಾರ್ಗಕ್ಕೆ ಇದೆ ಮೂಲ ಮಂತ್ರ ಸಕಲ ವೇದಂಗಳಿಗೆ ಸಾರವೆನ್ನಿಪ ಮಂತ್ರ ಮುಕುತಿ ಮಾರ್ಗಕ್ಕೆ ಇದೆ ಮೂಲ ಮಂತ್ರ ಭಕುತಿ ರಸಕ್ಕೆ ಬಟ್ಟೆ ಒಮ್ಮೆ ತೋರುವ ಮಂತ್ರ ಭಕುತಿ ರಸಕ್ಕೆ ಬಟ್ಟೆ ಒಮ್ಮೆ ತೋರುವ ಮಂತ್ರ ಸುಖನಿಧಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೆಳೆದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಪಾಲ್ಕಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಪಾಲ್ಕಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲನನುಜೆ ಕಾಲಿಂದಿಯ ತಟದಿ ಕಾಲನನುಜೆ ಕಾಲಿಂದಿಯ ತಟದಿ ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಲುಗಳನ್ನು ಮನದಾಲಯದಲ್ಲಿಟ್ಟು ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದಲೋ
ಲೋಲನ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಲೋಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ವ್ಯಾಲ ಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ವ್ಯಾಲ ಶಯನ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಆ ವ್ಯಾಲ ಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ನೀಲ ಶ್ರೀಹರಿ ಗೋಪಾಲನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಪಾಲ್ಗಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಪಾಲ್ಗಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ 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 ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी स्तुति सहस्रनामावळी हत्ता धरला मुरळी स्तुति सहस्रनामावळी हत्ता धरला मुरळी संसारा कष्टादुकुनु हातु धोर्नु कळी संसारा कष्टादुकुनु हातु धोर्नु कळी कृष्णा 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 तू सांभाळी
कृष्णा तू सांभाळी मोर मुकुट मातारी चंदन तिलक चंद भारी मोर मुकुट मातारी चंदन तिलक चंद भारी तापत्रय निवारी भक्त तापत्रय निवारी रुक्मिणी रमणो श्री हरी रुक्मिणी रमणो श्री हरी कृष्णा सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू कृष्णा तू कृष्णा जय हनुमान गुरु जय पवमान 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 अंजनी गर्भदि ಹುಟ್ಟಿಹನು ಲಕ್ಷ ರಾಮನಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿಹನು ಅಂಜನಿ ಗರ್ಭದಿ ಹುಟ್ಟಿಹನು ಲಕ್ಷ ರಾಮನಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿಹನು ಕಾಲಿಗೆ ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿಹನು ಕಾಲಿಗೆ ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿಹನು ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ಪಠಿಸಿಹನು ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು ಜೈ ಪವಮಾನ್ ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು ಜೈ ಪವಮಾನ್ जय हनुमान गुरु जय पवमान जय हनुमान गुरु जय पवमान ಸಾಗರ ಲಂಘಿಸಿ ಬಿಟ್ಟಿಹನು ಸೀತೆಗೆ ಉಂಗುರ ಕೊಟ್ಟಿಹನು ಸಾಗರ ಲಂಘಿಸಿ ಬಿಟ್ಟಿಹನು ಸೀತೆಗೆ ಉಂಗುರ ಕೊಟ್ಟಿಹನು ಲಂಕಾಪಟ್ಟಣ ಸುಟ್ಟಿಹನು ಲಂಕಾಪಟ್ಟಣ ಸುಟ್ಟಿಹನು ರಾಕ್ಷಸ ಎದೆಯನು ಮೆಟ್ಟಿಹನು ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು ಜೈ ಪವಮಾನ್ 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 ಬೆಟ್ಟವನು ತಂದಿಟ್ಟಿಹನು ರಾವಣ ದರ್ಪವ ಅಟ್ಟಿಹನು ಬೆಟ್ಟವನು ತಂದಿಟ್ಟಿಹನು ರಾವಣ ದರ್ಪವ ಅಟ್ಟಿಹನು ಹೃದಯದಿ ರಾಮನ ಇಟ್ಟಿಹನು ಹೃದಯದಿ ರಾಮನ ಇಟ್ಟಿಹನು ಶ್ರೀಹರಿ ಚರಣವ ಮುಟ್ಟಿಹನು ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು ಜೈ ಪವಮಾನ್ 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 ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು
ಕರೆದರೆ ಬರನು ಅವನು ಜಾಣ, ಅವನು ಸಿರೆ ರಾಮನಾಮ ಧ್ಯಾನ ಮಾಡಿರೋ ತಾರಕ ಮಂತ್ರದ ಗಾಯನ ಬಂದೇ ಬರುವನು ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ. बोलो पवन पुत्र हनुमान की श्री राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम. ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ. ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ, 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 ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನ ಕೂಡಿರುವ ಶ್ರೀಪತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ. श्री राम जय राम, श्री राम जय राम श्री राम जय राम, श्री राम जय राम. ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ, ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ, ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम. ರಾಮನ ಅರ್ಧಾಂಗಿಗೆ ಉಂಗುರವನಿತ್ತು ವನಭಂಗಗೈದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ರಾಮನ ಅರ್ಧಾಂಗಿಗೆ ಉಂಗುರವನಿತ್ತು ವನಭಂಗಗೈದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ರಾಮನ ಅರ್ಧಾಂಗಿಗೆ ಉಂಗುರವನಿತ್ತು ವನಭಂಗಗೈದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम. ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿದು ದಿಕ್ಕು ಲಂಕೆಗೆ ಉರಿ ಇಕ್ಕಿ ಓಡ್ಯಾಡಿದ್ಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿದು ದಿಕ್ಕು ಲಂಕೆಗೆ ಉರಿ ಇಕ್ಕಿ ಓಡ್ಯಾಡಿದ್ಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ,
ಮಾರುತಿ ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿದು ದಿಕ್ಕು ದಿಕ್ಕು ಲಂಕೆಗೆ ಉರಿ ಇಕ್ಕಿ ಓಡ್ಯಾಡಿದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ श्री राम जय जय राम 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 ಶೇಷಗಿರಿ ವಾಸನ ದಾಸನೇ ನಿನ್ನಯ ದಾಸರ ಮೇಲೆ ಕೃಪೆ ತೋರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಶೇಷಗಿರಿ ವಾಸನ ದಾಸನೇ ನಿನ್ನಯ ದಾಸರ ಮೇಲೆ ಕೃಪೆ ತೋರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಶೇಷಗಿರಿ ವಾಸನ ದಾಸನೇ ನಿನ್ನಯ ದಾಸರ ಮೇಲೆ ಕೃಪೆ ತೋರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನ ಕೂಡಿರುವ ಶ್ರೀಪತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ श्री राम जय जय राम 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 ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ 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 ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನ ಎದೆಯೊಳಗೆ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಇರುವ ಭಕುತಿಯಿಂದಲೇ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರವನೆತ್ತಿ ಭೂಪತಿಯ ಚಿಂತೆಯನು ಸುಲಭದಿ ಪರಿಹರಿಸಿ ಭಕುತಿಯಿಂದಲೇ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರವನೆತ್ತಿ ಭೂಪತಿಯ ಚಿಂತೆಯನು ಸುಲಭದಿ ಪರಿಹರಿಸಿ ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲೂ ಧರ್ಮ
ಧರ್ಮದ ಪರವಹಿಸಿ ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲೂ ಧರ್ಮದ ಪರವಹಿಸಿ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಅವತರಿಸಿದ ಕೀರುತಿ, ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಅವತರಿಸಿದ ಕೀರುತಿ. ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ. ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ. ಅಂಜನಿಸುತ ಆಂಜನೇಯ ಅಸಮಾನ ಬಲ ಭೀಮಾ, ರಘುನಂದನ ಪ್ರಿಯದಾಸ ಚಿರಂಜೀವಿ ಹೇ ಹನುಮ, ಚಿರಂಜೀವಿ ಹೇ ಮಹಿಮಾ. ಅಂಜನಿಸುತ ಆಂಜನೇಯ ಅಸಮಾನ ಬಲ ಭೀಮಾ, ರಘುನಂದನ ಪ್ರಿಯದಾಸ ಚಿರಂಜೀವಿಗೆ ಮಹಿಮಾ. ರೋಮ ರೋಮಗಳಲ್ಲೂ ರಾಮನಾಮ, ರಾಮನಾಮ. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ, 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 ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. ರೋಮ ರೋಮಗಳಲು ರಾಮನಾಮ, ರೋಮ ರೋಮಗಳಲು ರಾಮನಾಮ. ಭವಭಯ ಅನುಮಾನಗಳಿಗೆ ನೀನೇ ಪರಿಹಾರ, ಭವಭಯ ಅನುಮಾನಗಳಿಗೆ ನೀನೇ ಪರಿಹಾರ, ಪರಿಹಾರ, ಪರಿಹಾರ. ರಾಮ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಶ್ರೀರಾಮ. ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ, ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ. ಹನುಮ ಹನುಮ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನ ಎದೆಯೊಳಗೆ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಇರುವ.
ನೊಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ. ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ, ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ. ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ, ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ. ವರವ ನೀಡೋ ಸಿರಿಯ ರಸನೆ ಶರಣಾಗತನಾಗಿಹೆನು ದೊರೆಯೇ. ವರವ ನೀಡೋ ಸಿರಿಯ ರಸನೆ ಶರಣಾಗತನಾಗಿಹೆನು ದೊರೆಯೇ. ಕರವ ಮುಗಿದು ಶಿರಬಾಗಿಹೆನು, ಕರವ ಮುಗಿದು ಕರವ ಮುಗಿದು ಶಿರಬಾಗಿಹೆನು. ತ್ವರಿತದಿ ಬಂದು ಕರುಣಿಸಬಾರದೆ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ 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 ನೀ ಒಲಿದು ಬಾ. ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ, ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ. ಸರಸಿ ಜನಾಭ ಕರಿ ವರದನೆ, ಸರಸಿ ಜನಾಭ ಸರಸಿ ಜನಾಭ ಸರಸಿ ಜನಾಭ ಕರಿವರದನೆ ಸರಸಿ ಜನಾಭ ಕರಿವರದನೆ. ಪರಿಪರಿಯಲಿ ನಿನ್ನ ನಾ ಸ್ಮರಿಸುವೆ. ಸರಸಿ ಜನಾಭ ಕರಿವರದನೆ ಪರಿಪರಿಯಲಿ ನಿನ್ನ ನಾ ಸ್ಮರಿಸುವೆ. ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ ಶ್ರೀಹರಿಗೆ, ಕ್ಷೀರಸಾಗರ ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ, ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ ಶ್ರೀಹರಿಗೆ. ತೋರಿಸು ವೈಕುಂಠದ ದಾರಿಯ, ತೋರಿಸು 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 ವೈಕುಂಠದ ದಾರಿಯ, ತೋರಿಸು ವೈಕುಂಠದ ದಾರಿಯ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ
ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವಾ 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 ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ನೀವಲಿದು ಬಾ ನೀವಲಿದು ಬಾ ನಾರಾಯಣನಿರಲು ಭವರೋಗ ವೈದ್ಯನಾರಾಯಣನಿರಲು ನಾರಾಯಣ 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 ನಿರಲು ಭವರೋಗ ವೈದ್ಯನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಕಾವ ಕರುಣಾಳು ಸಮರ್ಥನಾಗಿರಲು ಕಾವ ಕರುಣಾಳು ಸಮರ್ಥನಾಗಿರಲು ಅವನೇ ರಕ್ಷಿಸುವನು ನಮಗೆಲ್ಲ ಅವನೇ ರಕ್ಷಿಸುವನು ನಮಗೆಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಧನಬಲಕ್ಕೆ ಸಿರಿ ರಮಣನ ಕಾರಣ ಜನಬಲಕ್ಕೆ ಸನಕಾದಿ ವಂದ್ಯನ ಸ್ಮರಣ
ಧನ ಬಲಕ್ಕೆ ಸಿರಿ ರಮಣನೆ ಕಾರಣ ಧನ ಬಲಕ್ಕೆ ಸಿರಿ ರಮಣನೆ ಕಾರಣ ಜನ ಬಲಕ್ಕೆ ಸನಕಾದಿ ವಂದ್ಯನ ಸ್ಮರಣ ಕನಕ ಪ್ರಾಪ್ತಿಗೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಕರುಣ ಕನಕ ಪ್ರಾಪ್ತಿಗೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಕರುಣ ಮನಶಾಂತಿಗೆ ಶ್ರೀರಾಮನ ಶರಣ ಮನಶಾಂತಿಗೆ ಶ್ರೀರಾಮ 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 ಮನಶಾಂತಿಗೆ ಶ್ರೀರಾಮನ ಶರಣ ರಾಮನ ಶರಣ ರಾಮನ ಶರಣ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ संसार सुख के संसार सुख के कंसारिय ध्यान वंश वृद्धि के गोपाल कृष्ण पूजना संसार सुख के संसार सुख के संसार सुख के कंसारिय ध्यान वंश वृद्धि के गोपाल कृष्ण पूजना ध्वंस व्याधियु धन्वंतरिय कारण ध्वंस व्याधियु ಧ್ವಂಸ ವ್ಯಾಧಿಯು ಧನ್ವಂತರಿಯ ಕಾರಣ ಸಂಶಯ ಇಲ್ಲದೆ ನೆನೆ ಶ್ರೀಹರಿ ಚರಣ ಸಂಶಯ ಇಲ್ಲದೆ ನೆನೆ ಶ್ರೀಹರಿ ಚರಣ ಶ್ರೀಹರಿ ಚರಣ ಶ್ರೀಹರಿ ಚರಣ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಕಾವ ಕರುಣಾಳು ಸಮರ್ಥನಾಗಿರಲು ಕಾವ ಕರುಣಾಳು ಸಮರ್ಥನಾಗಿರಲು ಅವನೇ ರಕ್ಷಿಸುವನು ನಮಗೆಲ್ಲ ಅವನೇ ರಕ್ಷಿಸುವನು ನಮಗೆಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವೂ ನಮಗಿಲ್ಲ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ಭವರೋಗ ವೈದ್ಯ ನಾರಾಯಣ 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 ನಿರಲು ಭವ
ನಿತ್ಯ ನಾರಾಯಣನಿರಲು ಯಾವ ಭಯವು ನಮಗಿಲ್ಲ, ಯಾವ ಭಯವು ನಮಗಿಲ್ಲ, ಯಾವ ಭಯವು ನಮಗಿಲ್ಲ. नारायणाय परिपूर्णगुणार्णवाय विश्वोदयस्थितिलयोन्नियतिप्रदाय ज्ञानप्रदाय विबुधा असुरसौख्यदुःख सत्कारणाय वितताय नमो नमस्ते, नमो नमस्ते, नमो नारायण नाम पारायण, नारायण नाम पारायण, नारायण नाम पारायण. घोर भवसागर तारण के कारण, घोर भवसागर तारण के कारण, नारायण नाम पारायण, नारायण नारायण नाम पारायण, नारायण नाम पारायण. घोर भवसागर तारण के कारण, घोर भवसागर तारण के कारण, नारायण नाम पारायण, नारायण नाम पारायण. नारायण नाम निज आभरण, नारायण नाम निज आभरण. शरणागत जन के सदैव रक्षणा, नारायण नाम निज आभरणा. शरणागत जन के सदैव रक्षणा, परम पुरुष सीधा प्रसार तुम्ही पळयता आसाची. प्रति वर्ष देवस्थाना भितर येवन मस्त जन वॉलंटियर्स इंटरव्यू करचे काम यूथ ऑफ GSB करताच. हें एक थंडाचे विशेष इंटरव्यू हांव घेता. कशें म्हळ्यार सप्लाय म्हळ्यार पुरा झोनाक कटार वताची, ते हांगा दोकून वचचे आनी कितले कटार एक झोनाक पेटोवका म्हणून करेक्ट पेटोवन दिताची. मेगलोट वॉलंटियर्स उरलोचाक आसाचे. भयंकर एक काम हें इत्याक म्हळ्यार करेक्ट तें इतले वर्स दोगून करेक्ट वताच. खंय चेड गेले उणी गेले म्हूण ना. कशें जातास कितले खूश आसा हें सेव करचें तूं म्हूण. कल्याणाद्भुतगात्राय कामेतार्थप्रदायिनी श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. ಹಂಗೆ ಕಸ ಮಾರಿ ಆಮ್ಗೆ ಡಾಗ್ ಜನಕ್ಕೆ ಫುಡ್ ಹಂಗೆ ತಜಾ ಫುಡ್ ಆಮ್ ಬೈಕೊಂಡು ಪಪ್ಪ ಮನಸ್ಸೆಲ್ಲ ತವ ತಾಣೆ ತಗಿಲ್ಲ आम्ही ट्रेनिंग घेतलं सर ताण आमचं सतत प्रत्येक विषयात आमगे हें करून तागील नंतर आम्ही दोग जाणां हें करता साधारण एक 40 वर्स दाखवून आम्ही हांगा दोग जाणां हें करता. आमगे मेन कसं म्हळ्यार सूर दाखवून एंड तयार आबून कितली जायन येताची कितली जायन हाका आमी ते बसकारान विंगड विंगड जोन आसा. दंबेकल म्हूण आसा, श्रृंगेरी म्हूण आसा, बस्ती आसा, मातशें राजांगण आसा, नागनकट्टे आसा. पुरा कडेन कितले जायन बसताची आचार मठ आसा. पुरा कडेन कितले जाण जावका म्हणून सांगून आमी ते सुरेख अंदाज घेवन घेताचे आनी ते जेवणाक आमी कितें कटार जावका म्हूण सांगून
टोटल कटार आमी भितर उपसूचा तांकां सांगता आमी कितले कटार जावं का ह्या पटी बसताना आमी सांगू सुरे पटीत जाता दोनी पटीतले जावं का तीन पटीतले जावं का ते चेंज जाता आसता जे आयना येईल तशीच आमी ते अरेंजमेंट करचे ताजे प्रकार भितर वेळेला आमकां कटार दिताचे ते आमी त्या जोनाक आमी ते सप्लाय करचे काम आमी गेल्या आनी पुरे जाण आयिल्ले हांकां लास्ट ताय रात्री मध्ये 9 की 9:30 की 10 घंटे आयल पुरे जाणांक एक टायम पावत म्हणून तक आमी पूरा वॉलंटियर्स हांगा सहकार हांगा म्हणून विदेशात दाखून येता येरमळ कोडले तांगे पूर्ण सहकार आमकां सोनू तांणी आमकां हें करता तशें आमकां एक तें कोडलें आमकां वॉलंटियर्स विंगड वॉलंटियर सहकार निमतान आमी एक आमी काम एक करूंक आमकां एक सहकार जाता आनी एकाना तवळी एकाना आमी लायवारी दाखयता आशिल्लीची हांगा पळोवच्याक बारी खोशी तें वॉलंटियर्सान धांवन येतानच पळय लास्ट कटार एक जनाक एक्स्ट्रा वत्त म्हणटा तुमी राबयताची तें एक व्हडली जबाबदार हांगा कितले खुशीर तुमी हें काम करताची म्हूण मस्त वर्ष दाखोवन त्या कोण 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 वत्तान लॅक करता आमी मनान तुची इतले हांगा जावका आचार्य मठा तीन दम्मे कलोस नव जगल चारी सुधींद्रा चारी शृंगेरी तीन सतीश तीन तशी माळी राजांगणा 12 हांगास तशी एक त्या लॅकारी आमी पेटयता फक्त न्ही त्या लॅक करताना एक चेड येईल कोण राबयताची तशी त्याचे ताची आमकां जावं का एक्स्ट्रा कटार 2 जावं का ज्यांचे चड बसल्यांचे म्हणून कळलं कुडले आमी तेमी ते एरेंज करून दिताचे ताका समजान आतां आमकां 2 जाण गणपती आनी एक दिनकरू आमकां वैकुंठ बाप्पान कशी ट्रेन केल्लो आसा तशी आमी लोटांनी राबून आमी ट्रेन घेता आसाची तशी तांकां एक इंट्रोडक्शन आमकां एक आमकां हें खुशी विशय वयता म्हळ्यार हें पळोवचें मेळ्ळां आमकां कशी पेटो येता हें तें आतां आमी पेटोवचें आमकां एक धैर्य जाल्लो मालगडा फुडें हांगनी वैकुंठ बोवाळ थ्रू गेल्लीची तशीची आमकां एक अण्णा आमकां ट्रेन करता अशी आनी हांव मस्त वर्स लागून तुमगेले इंटरव्यू घेता तुम्ही मागशी रब्बिले हांव पळयला जाल्यार आतां उल्लूच्या स्टार्ट केले आनी येवची वर्स लागून तुमी येद्रा राबताचे म्हण लागतात इंटरव्यू करतना म्हणलें तुमी येद्रा राबका न्ही कळ्ळें आमी आमी कसं केला जेन्ना ट्रेन केल्यार मात्र न्हू हांव म्हणल्याक कसलें ना पुरा जनाक घेवन विश्वासाक घेवन काम करता गेल्यार मुखार हे सक्सेस जावचें वैभव चडता आसा ह्या वर्सा आसलें आनी नेक्स्ट आनी चड येता तशें आमी ह्या पटी आमी कितले जावं का म्हणटा नेक्स्ट इयर आनी कितें 2 म्हणटा चड जावचें पुरो तशें आमी तें मन आलें कोण त्या एक्सपिरियन्स जावं का ताका फुडली पटी आमी 50 कटार 60 कटार पूर दिसता म्हणजे इतलें आमी करूं जायना नेक्स्ट इयर आमकां 80 कटार जावं येता ताका जेन्ना प्रिपेर जावं का तें कॅल्कुलेशन आमकां जावं का तें तांकां ट्रेनिंग जावं का तितलें मस्त धन्यवाद यूथ ऑफ GSB उलयला सेवा अशी जाता राबो धन्यवाद यूथ ऑफ GSB का कसं म्हणून मंगळ रमात न्ही हें वर्ल्ड वायड तुमकां वता आसा आमगेले इंटरव्यू म्हणून देवाल उत्सव एक दाखोवचेच पडा तेंय बेचून आनी तांणी आनंद पावचे तावळ कोण की म्हणलें काल तांकां कितले की फोन येयल की तुम्ही त्या येईल पटकार 4 सुताचे भजने सुतो जेवो वचप्या सुतो जेवो चेंड्या सुतो जेवो आमकां हांगा बसून पळोवन तितलें हें जालें म्हणून सांगून तें एक वैभवाचें आनी तांकां तुमी तें हें दिल्लें आसा पळय तांकां तें एक यूथ ऑफ GSB तशें आमी धन्यवाद दिवं का आमी समाजाच्या कृपेच्यान आमी तांकां पळय थँक्यू पुरो जाणाक धन्यवाद यूथ ऑफ GSB रिकोडी अल्तेराचे विशेष सीधा प्रसार जाता आसा आतां अग्रसाळ्या भितर आसाची एक व्हडले जबाबदार म्हळ्यार हांगा दोकोनवची मस्त वॉलंटियर्स पळोवच्याक मेळटाचे मेगल ಒಟ್ಟು प्रमोद अण्णा सर प्रमोद अण्णा मस्त एक व्हड जबाबदारी हांगा काम करचें वॉलंटियर्सा ಒಟ್ಟು करचें पुरा कितले खुशीरी तुमी एक सेव करताची हांव म्हणून आमी मस्त कुशेर करताची वीर व्यंकटेश दावाले अनुग्रह आनी आमगेले मलगड दाखून ते कोरून येईल काम म्हणून आमी प्रति वर्स येवन एक 6 दीस सेव करून वताची आमगेले लोट मस्त जन येताची परमनंट दुबय दाखून येताले आसाची मुंबय दाखून येताले आसाची तांगेले कामां रज करून एक निस्वार्थ सेव करून देवा समर्पण करताची प्रमोद अण्णा हांव प्रति वर्स निमगेता कसं म्हळ्यार तुमी फस्ट कसं सेव केलें म्हणून उडगास आसवा म्हणून इत्याक म्हळ्यार नेक्स्ट जनरेशनाक हें कळ्ळ का सन चेडवान येवन भाग घेवं का म्हणून तुमी फस्ट देवस्थाना येताना कितली वर्स आशिल्ले कसं काम केल्लें म्हणून हांव फस्ट येयले म्हगेले 14 वर्स प्रायरी तेन्ना हांगा म्हगेलो आनू म्हगेलो मांतू हांगा दाखून हें जालें तशें आमी उपसूचेची सान दाखून हेंची केलेलें जाल्यार आतां चेडवांका आमी केलेलें काय चेड उमेद आसा आमी लेखच्या बरोवचे तेन्ना भायर आसाची म्हणून ना मस्त सान्न तुमी पळोवच्या बरोच मुंजी जेन्ना ती चेड उदक येवन हांगा सेव करताची तशी तितलेच सनी अण्णा तुमी मस्त वर्स लागून आमी पळयता तेराच मात्र नाही देवाल कसं सेव आसल्यार हांगा येवन करता आसता तुमी कितले एक मनाक तृप्ती म्हणून हें पुरा काम करता कशें म्हळ्यार हांगा वीर व्यंकटेशालयाचें एक दय म्हणून येता आमी आमकां हांगा काम करतना भारी खूश जाता आनी तुमी एक म्हाका सांगलें कोण येताची कसं तर पुरा लोकांना आपापी येताचे आमी कोणाक आपोवचे ना अग्रसाळी भितर कशें जाला की म्हळ्यार पयलें एक कसले एक संख्या आशिल्ले आतां ते डबल ट्रिपल जाला आमकां ते सांगच्याक भारी खूश जाता आनी कशी म्हळ्यार सन्न चेडूं
तांणी कटार घेवन धांवताची म्हळ्यार आमी सप्लाय हाका खंयचेय एक विशयाक उण्या पडना, देवाल दयेन खंयचेय एक विशयाक उण्या पडना. कसं लाका म्हळ्यार तुमी आमगेले ध्वजाराणे तुकून पळयाची, ध्वजाराणे दिसूं तशीची एक आमी उपसूक जाल्यार एकलो उपसीत आसतना अन्याकलो रब्बिल्लो आसता. म्हाका एक पडी केन्ना मेळत हें म्हणलो हें म्हळ्यार एक विचारू तशी. आनी पुरो लोक परगांव तुकून येताची, दुबय तुकून मुंबय तुकून डेल्ली तुकून पुरो लोक आयल्याची. तांणी अग्रसाळे भितर बार लाय काम करता. अग्रसाळे म्हणून न्ही आमगेलें एक चैन आहे, प्रति एक विशय एक चैन आहे. अग्रसाळे तुकून स्टार्ट, उपसूच्या तुकून स्टार्ट, सप्लाय म्हणाले नंतर ते वचून ते तांणी वाडचें म्हणाले. प्रति एक विशय आमी तर कसो जाल्ला की म्हळ्यार जन आनी केन्ना म्हाका मेळटा आनी केन्ना म्हाका मेळटा म्हळ्यार एक तितलेक जन, तितलेक वॉलंटियर्स, तितलेक त्या वीर व्यंकटेशालेक दयेन स्वयंसेवक भारी एक विजृंभणेचो एक विशय. आनी तांगेले एक एनर्जी पळयतना देवान त्या एक 6 दिवस ताणें राबून देव येवन आमकां कसालपुरा कार्यक्रम करता म्हणून आमकां एक विश्वास आसा. ಧನ್ಯವಾದ ಉಲ್ಲೇಖ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಕೊಡಿಯಾಲ್ ತೇರು म्हणताना खाली कोडियाला दखून मात्र नाही, देश विदेशा दखून येऊन पावताची मेगलोटो दुबई दखून येऊन एक सेव करची भाग्य. कशी रज ह्या टायमाक घेवची की सेट करता की कशी जाता ते ती पट्टीची कोड्याला येवची फ्लायट स्टार्ट जालो तुला आनी एक 5 दीस रज वेंकटरमणा खातीर दवरले. कशी फुडें कोण एडजस्ट कोण येवची आणि फुडें दखून हंगाची हेंच डिपार्टमेंट की विंगड आशिल्ले हंगायले सादारण एक 25 वर्सां हंगा आसा. ताजी फुडें सप्लाय राबता आशिल्ली सुरेख. ताजे नंतर पुंडणाला सिनियर मनशाले एक्सपिरियन्स सारी गायडन्स सारी आमी स्टार्ट केल्ले. आतां आमगेले चेडूं येवचे सुरू जाले. आणि गांवांत तू आशिल्लांका मस्त जाणां टेन्शन आसता ह्या वर्स कामा निमित्त वच्चा जाता की ना की सेव करूं का म्हणून. तुम्ही दुबई दखून येताच कशी पुरो सेट जाता डेट्स म्हणून त्या वेंकटरमणाची हे करचे आमी कसं हे करून आता आमचे भितर कशें की पूण कशें की खाली कोवीड जाल्ल्या टायमार मात्र आमच्यान येवचें जाय न्ही. त्या म्हळ्यार फ्लायट्स पुरा बंद आशिल्ले. अदरवायज 2003 तुल्यान हांव दुबय आसा प्रति वर्स आयला. ऑलमोस्ट दोन वर्स कोरोना सोडल्यार रिव्हरल प्रति पटी आयला. तशेंच हांव सांगलें देश विदेशा दखून येताची म्हणून. अनेक कडेन CA आमगेलो तो CA गौतम पै काम चड आसल्यार त्या देवाल खातीर सेवेक 5 दीस हांगाच कितले मनाक एक खुशी म्हणून हें सेव करचें. तू सांगेल म्हणकेची कसले कितले टाईट असले रे आमगेला शेड्यूल वर्सा 5 दीस कान दवरूका आसा. सांजे 4 गंटे ऑफिस तुल्यान भायर येवन आतां न्ही हांव ह्या कोर्स स्टार्ट करत तुल्यान 15 वर्स जाला. तान तुल्यान कंटिन्यू आसा. हे 5 दीस 4 गंटे बंद जावन एंड तयार बुन्याक आमगेले एक सान मटा एक सेव करचे भाग्य आमकां. आनी ह्या डिपार्टमेंटा सेव कशी म्हळ्यार भायर आशिल्ल्यांक कळना हें एक बिल्डिंगा भितरच म्हणून तें कशी म्हणून हांगाचे आमी एका सायलेंट वॉलंटियर्स म्हण येता कळना नावे चर्ती जावन एकाडे तेकाडे भायर भोंवचे करचे आसा. हांगाचे आमी एका बोंड पिवच्या वताची तेन्ना मात दिसता हांवें अदरवायज पळोवचा गेल्यार कळयना. तुमी हांगा येवन अशी कळले निमित्त एक 4 जाणां कळत तुवें अदरवायज व्हेरी सायलेंट एंड आमचितलें काम जावन ताजितल्याक एंड अशीच तुमगेली सेव जाता रबा. धन्यवाद उलयले थँक्यू. यूथ ऑफ GSB कोडियाल तेराचे विशेष सीधा प्रसार तुम्ही पळयता आसाची. आतां आमी अग्रसाळ पळयले थंय रांदप कशें पुरो जाता म्हणून पळयलें जाल्यार स्टोरा देखून पुरो आयटम वता. सतीश माम मस्त वर्स देखून हाजी एक जबाबदार घेवन तुमी काम करता आसाची. फुडें ट्रस्टी नतिलदंदा करीत आशिल्ली कशी पूण आतां डबल जबाबदारी कशी हँडल करताची कितली जाण तुमगेली टिमांत आसाची स्वल्प आमगेल्या ऑडियन्साक सांगायची. हें कोडियाल तेरा टायमारी हें वेवस्थीत जावचे खातीर अग्रसाळे भितर सपरेट एक टीम आसा. हांगा स्टोरा भितर एक टीम आसा. तशीच हक्का संबंध पडवून सोयिकांतोचे कसं म्हळ्यार येद्दे व्हड एक समाराधन जाताना ताका वॉलंटियर्स मेळून हें आमी समाराधन जेवणा वेवस्था करताची. हें सोयिकांतोचे प्रतिनित्य आमकां 1500-2000 ताईं सोय नारळाचे सोयिकांतो आसा. आमगेले ताजे एक टीम आसा. सकाळी 3:30-4 भितर वॉलंटियर्स येताची. 4 गंटे सोयिकांतोचे स्टार्ट जाता. 6-6:30 ताईं सोयिकांतोचे चलता आसता. तेजे टायमार हांगा अग्रसाळेचे येताची. तांकां स्टोरा देखून कसो आयटम दिवका तांकां वाटलोवचें आसता बरो एकय भजपाचें आसता बरो तशी प्रति एक आयटम हांगा देखून स्टोरा दिताची. स्टोराचो आमगेलो वॉलंटियर्स टीम आसा. सदाशिव प्रभू आसा, विवेक प्रभू आसा. तशीच थंय त्या सायडी देखून अग्रसाळे देखून आमगेले रघुराम कामती टीम आसा. तागेले पूत वासुदेव प्रभू गजानन तशी थंय एक टीम आसा. तशी हाका पूरक जावन सांजे वेळार आमकां
ह्या समाराधन प्रारंभ जाता री 5चे दीस आमी कसो दिवका ते आमी प्रारंभ करता ती 5चे दिसाक भजपा कसो दिवका त्या दिता ती तशी ती फाई चेवणगी तोरिगी कसं म्हणू करून त्या तिंबत घालचे त्या करता ती ताका एक राघवेंद्र प्रभू तशी अंत अशी मस्त आमगेले वॉलंटियर्स टीम आसा सूर न्हू तूं कोर न्हू दिवचे तशी ती कडगी तूं करून दिवचे जशी ती ताज नंतर कुवाळगी दुद्दगी त्या दिवचे अशी प्रत्येक आयटम आमगेले वॉलंटियर्स तुकून सिंचा दिता ती तशी तांणी सिंधून जावन थंय कंप्लीट क्लीन जावन जाता सादारण एक 1.5-2 घंटे जाता जाल्यार आमगेले वॉलंटियर्स भारी एक व्यवस्थीत जावन ह्या कार्यक्रमा भितरी ह्या कामात भाग घेता ती कसल्याक म्हळ्यार कंप्लीट जेवण जाता 10-10:30 जाल्यार त्या कटार वापस येवका त्या कटार क्लीन जावका 5चे दिसा अग्रसाळे भितरी वापस आमी रांदप स्टार्ट करता जाल्यार फूल डीश कसलेय थंय एक शेष वरच्यान संपूर्ण क्लीन जावचे ह्या आमगेले वॉलंटियर्स कंप्लीट आमगे लोटो मेळ्ळो हें काम करताची हें कसं काम करता हें भायलची जाणां कळना तशी भारी एक व्यवस्थीत जावन आमी डेडिकेट जावन हें करचें काम हें तसो मस्त वॉलंटियर्सांत भितरी मेळ्ळो भाग घेताची व्यवस्थीत जावन जनाले सहकारूय आमकां तितले आसता तसो व्हड प्रमाणान जनार आयल्यार मात्र आमी कसो श्रम करता ती त्या आमकां एक खूश येता आमकां आमी केलेले श्रम सार्थक जाल्या म्हणून तशी ह्या प्रत्येक हांगा अग्रसाळी स्टोर आनी व्हरलेल्या वितरणाची करचे कमिटी ह्या त्याग जावन आमी व्यवस्थीत जावन एक मेळ्यार आमी काम करता आसाची सकाळीं सादारण 3:30-4 घंटे आमगेलें काम स्टार्ट जाल्यार रात्री 1:30-2 ताईं आमी कार्यकर्ता पुरो स्वयंसेवक तांणी ಒಟ್ಟು मेळ्ळो ह्या व्यवस्थीत जावन काम करताची सतीश अಣ್ಣ या संदर्भ हांव निमूक आमी समाराधनाचे व्हिडिओ घालतना मस्त जनाल कमेंट येता आम्ही कसं दिवित्व आयटम मस्त जन आसाची तांतला फॅक्ट रेशियल आसाची वेजिटेबल ग्रो करतले आसल्याची तांकां एक मेसेज पावच जाल्यार कसं सांगतात मस्त व्हड प्रमाणात सहकार आमगेले समाज बांधवान आमकां दिता आसाची आयच्या दिसाक कसल आमगेले समाराधन एक तांदळाचे व्यवस्थे ऑलमोस्ट आमकां आमगेले भजकांनी आमकां दिता आसाची तशी ती दाळी चवणो तोरी तरकारी मस्त आयटम म्हळ्यार नारलोय तशी ती आमी कितले आमकां जावका ताजे व्हड प्रमाणाचे आमकां भजका दुखून सायड दुखून येता तशी ती हांगाचे कोडिकल GSB समाजांनी आनी विठोब देवस्थानांनी प्रति वर्स एक हुलपे रितीरी तांचे पुरो जन ओट्ट मेळ्ळो आमकां होरेकाणिके हांगा प्रति वर्स घेवन येता ती तेव्हाय आमकां व्हड प्रमाणारय आमकां सहकार्य जाता अशी मस्त सादारण मंगळूर आशिल्ले प्रति एक गौड सारस्वत ब्राह्मणाचो भजक कोण आसा तो तागेल घरा जेवचे नारळ आसच्या पुरो कांय नाल्यार बिंबूल ताईं तांणी हांगांक समर्पण करताची तांणी तितले श्रद्धेर दिलेले बिंबूल आसच्या पुरो करबेव आसच्या पुरो त्या ताईं आमी घेवन त्या खंयचेय वेस्ट जायना अशी आमी तितले आयटम आमी करता बिंबूल येयलेले त्या बिंबला गोज्जू ताईं करून कसले म्हळ्यार तांणी तितले श्रद्धेन भक्तीन हें समर्पण केलेलें वेस्ट जावच्यान म्हळ्यार हाजीन आमी योग्य रितीन आमी वेवस्थे पुरे करता मस्त लायक इन्फॉर्मेशन दिलें उलयले खातीर धन्यवाद थँक्यू यूथ ऑफ GSB कोड्याल तेराचे सीधा प्रसार पळयता आसाची आतां राजांगणांत आसाची आमगे लोटो बಳ್ಳಿ मोगान आपूच आमी राजेश बाळिगा हांणी आमगे लोटो आसाची मस्त वर्स देखून सेवना तुगेले आमी पळयला रे आमी सान हांगा येवची देखून हंगाची पळयला कितले खुश आसा म्हणून व्यारू वर्सभर करताची जाल्यार तेरा टायमार हंगाची ते कसं नाही जावो कितले खुश जाता मनाक सेव करतना म्हणून आमगे एक ವೆಂಕಟರಮಣ तेर म्हणलो एक व्हड विशय ताका सरिसामान खंयच्यो नायता म्हळ्यार आमी सांग तुला पळयता खंयची गांवां तुलान जाल्यार सोदून येताची केलो जेन्ना तांकां कुडवां ना जाल्यार ताका गोडशी गावचे ना राबू जायना तेर तांडू जायना जाल्यार ताका भागूय सुका म्हळ्यार एक उद्देशार येताची आतां पयरेकलो माम येयलो ताका नेलार बसून जेवचें जायना गोडशी गावचे ना हांगा घर ना हॉटलां रूम कोर न्हू राब्बू न्हू तेर तांडू त्राण ना त्या रामाक शिवून येवची घेता बाबा तांकां भागवाय सुका आमी सांग तुला पळयले विशय म्हणून परगांवां तुलान जाल्यार एक पाटी येवन
आता आम्ही मस्तू जन चेडू बेंगलोर वचून सेटल जाले जाल्यार तेर माली कुडल्या येवन तांगेले कसे कार्यक्रम करून वताचे आनी सांगचे कशें म्हळ्यार हे मंगळूर तेराचे एक म्हत्व बी त्या टायमार स्वामी आसता हांगा स्वाम्याला एक उपस्थिती रथोत्सव जेवचे आसा आनी प्रति वर्स कसले एक नव जेवचे आसा ह्या फाटी भांगरा लालकी जेल्ली तशें जावन ह्या फाटी बारी कसले एक नमून वार एक संतोष मेळटा आसता. आणि भाग्य कसं नाही म्हणून कोणे उदाहरण निमगेला रे तुमकां एक लायक भाग्य आसा म्हूण कसं नाही का म्हळ्यार रे त्या देवाला एद्राकच अंगडी बागेल ओपन करतना देवाक पळोवनूच आनी त्या देवाना चलायसून दिला म्हणून हांव लेखचें इत्याक म्हळ्यार कार स्ट्रीटा कोणेय आयल्यार तुमगेली अंगडी येना तिलवचनाची त्या कितली खूश आसा म्हूण एक देवाले सन्निधान त्या जाग्यारीच एक अंगडी मेळ्ळले तुमगेले घर येता इंची कसं सांगता त्या म्हळ्यार आमगेले कशें की मालगाडाल कशें की आशिर्वाद असो का आनी म्हगेलो माव मान आमकां सान आसतना पोशिल्ले तिणें अनुग्रह केल्ले न्ही तर आमी एक स्थानार पावलो म्हगेले मालगड माव मा अम्मा ना एक अंगडी आशिल्ली तूं कर रे रशिया तुका सगळें वेर कर रे म्हळ्यार म्हाका दिलेलें न्ही हांव तें वेर करून स्वाम्यान सुदीन स्वाम्यान त्या टायमार सांगता स्वामी कसलें ना कसलें कसं करचें म्हूण कळना म्हणटा कसलें कर रे तुका देव सोण घाला म्हूण स्वाम्यान 93 तूं बेंगलोर आशिर्वाद केल्लो ताजे नंतर सूर केल्ले देवान वेंकटरमणान सोण घाली मस्त खुश जाले आमी हांय ताका निमगेले म्हळ्यार मस्त जनाक लायफान कसं कर का म्हणून आसता तुमी सांगेल तेन्ना तांणी इन्स्पायर जाता ताजे खातीर निमगेले राजेश मस्त धन्यवाद यूथ ऑफ GSB उलयले खातीर थँक्यू यूथ ऑफ GSB कोड्याल तेराचे सीधा प्रसार पळयता आसाची एक कडेन होड्डाल हांगी उलयला रे सन्न चेडूं मस्त भाग घेताची मस्त इंट्रस्ट स्कुलाक रज घालचे जेव्हा स्कूल जल्ली कुडले हांगी येवन काम करचे आमगेलो तो अनूप उलयत के सगळे एक चेरडू वाला गँगा तर्फे न्हय अनूप कितली वर्स कोण सेव करतास कितली जन चेरडू पुरा हांगी येवन कसं पुरा काम करताच हांव एक 4 वर्स पासून हांगा सेव करता देवाक हांगा एक 2 चेडू आमगेले मंगळूरा कितले चेडू हिंदू आमगे कोंकणीचे हांव एक 4 वर्स तुल्यान सेव करता देवा खातीर त्यानंतर हांगा चेडू हिंदूस कितले कोंकणी जन GSB जन हांगा येताचे आमी तांगेल सेव करताचे त्यानंतर तांगेले चांगा खातीर आमी ते दुसऱ्याक दिवचे काम म्हणल्यार उरले वारचे पान दवरचे त्यानंतर क्लिनिंग करचें त्यानंतर बटमामाक अशें सेव करचें ना होच जन उठ हेल्प उरता तुळशी दिवचे ह्या दिवचे ताका ते उठ हेल्प करचें आनी चड तशें ना. तूं कसं काम करता हांगा हांव वाडटा सप्लाय करता पान करता पुरो करता कसं मेळटा तें करचें खुशी येता पुरो जाणाक काम करूंक हांगा सेव करूंक देवाले आतां एक जयकार घालता बाय हां रेडी ओके ಥ್ಯಾಂಕ್ಯೂ पुरो ಜನಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದ चेरडूवान कोड्याल तेरांत येवन भाग घेतना तांणी सेव करतना मस्त खूश जेवचे आमी पुरो जन येतना हांगा चेरडूवा पळयता फस्ट कितले चंद कोण ते चेरडू सेव करता आसा म्हणून म्हगेलो टू अनीश भाई आसा अनीश भाई देवस्थाना कार्यक्रम मात्र न्हय मठांतूय मस्त कार्यक्रम न्हय आनी अनीश कितले वर्स दोगून सेव करता आसा देवाले हांगा येवन कसं पुरा काम करता तूं हांव 2 वर्स दोगून करता आसा हांव हांगा वड उरपचा मागीर मठा पुरा काम करचा फ्रुट्स पुरा दवरते ता पुरा काम करता आनी विष्णू सहस्रनाम फुल्ल गोतस के अनिशाक वय बाय वय कोण शिकयलें म्हळ्यार हांगा शिबिरांत हांव येता आशिल्लें केन्ना थंय शिकयलें आतां खंयच्याय टायमार निमगेल्यार गोतस विसरना यस बारी खूश जालें यूथ ऑफ GSB उलयले खातीर थँक्यू आनी कोण उलयता हां ओके धन्यवाद ಕಡಲೊಳಗೆ ಮನೆ ಮಾಡಿ ಮಲಗಿದೆ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕಡಲೊಳಗೆ ಮನೆ ಮಾಡಿ ಮಲಗಿದೆ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ನಡ ನಿನ್ನ ಸಖನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ
ಮೃಡ ನಿನ್ನ ಸಖನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿಡದ ದ್ರೌಪದಿ ಮಾನ ಕಾಯ್ದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿಡದ ದ್ರೌಪದಿ ಮಾನ ಕಾಯ್ದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ದೃಢವಾಗಿ ಹೇಳೆ ನಗೆ ದೇವಕೀ ಸುತನೇ ದೃಢವಾಗಿ ಹೇಳೆ ನಗೆ ದೇವಕೀ ಸುತನೇ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಭೂಮಿಯನ್ನು ಮೂರಡಿಯ ಮಾಡಿದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಭೂಮಿಯನ್ನು ಮೂರಡಿಯ ಮಾಡಿದನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕಾಮ ನಿನ್ನ ಸುತನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಕಾಮ ನಿನ್ನ ಸುತನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಿನ್ನ ಸತಿಯಾದಳೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಿನ್ನ ಸತಿಯಾದಳೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಪ್ರೇಮದಲ್ಲಿ ಪೇಳೆ ನಗೆ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಪ್ರೇಮದಲ್ಲಿ ಪೇಳೆ ನಗೆ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಮನುಜರೆಲ್ಲರೂ ನಿನ್ನ ಸ್ತುತಿಸುವರೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಮನುಜರೆಲ್ಲರೂ ನಿನ್ನ ಸ್ತುತಿಸುವರೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಹನುಮ ನಿನ್ನ ಬಂಟನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಹನುಮ ನಿನ್ನ ಬಂಟನಾದ ನೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿರುದು ದೈವಗಳು ನಿನಗೆ ಎಣೆಯಿಲ್ಲದೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಬಿರುದು ದೈವಗಳು ನಿನಗೆ ಎಣೆಯಿಲ್ಲದೆಂಬ ಸಿರಿಯೇ ಅನುಮಾನ ಮಾಡದೆ ಪೇಳು ನರಹರಿಯೇ ಅನುಮಾನ ಮಾಡದೆ ಪೇಳು ನರಹರಿಯೇ ಆವ ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ
ಎನ್ನ ಮರೆತರೆ ಸ್ವಾಮಿ ಇಂತು ಸಿರಿಯಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತರೆ ಸ್ವಾಮಿ ಪಂಥವೇ ನಿನಗಿದು ಆವನಡತೆ ಪಂಥವೇ ನಿನಗಿದು ಆವನಡತೆ ಕಂತು ಪಿತ ಕಾಗಿನೆಲೆ ಆದಿಕೇಶವರಂಗ ಕಂತು ಪಿತ ಕಾಗಿನೆಲೆ ಆದಿಕೇಶವರಂಗ ಚಿಂತೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಸಂತೋಷ ಪಡಿಸೋ ಚಿಂತೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಸಂತೋಷ ಪಡಿಸೋ ಆವಸಿರಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ದೇವಜಾನಕಿ ರಮಣ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ದೇವಜಾನಕಿ ರಮಣ ಪೇಳು ರಘುಪತಿಯೇ ಆವಸಿರಿಯಲ್ಲಿ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಎನ್ನ ಮರೆತೆ ನೀನು ಎನ್ನ ಮರೆತೆ ಕೌಸಲ್ಯ ಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ ಕೌಸಲ್ಯ ಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ ಕಂಸಾದ್ಯ ಸುರರ ಧ್ವಂಸಗೈದ ಯದುವಂಶೋದ್ಭವ कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे ಮುಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ ಮುನಿಮಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ ಘನವರ್ಣಾಂಗ ಸುಮನ ಸರೊಡೆಯ ವನಜಾಕ್ಷನ ಪಿತ कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जनक पेळे लक्ष्मण सीता सह वन के तेरಳಿದ राम हरे जनक पेळे लक्ष्मण सीता सह वन के तेरಳಿದ राम हरे वन के पोगी
ತನ್ನನು ಗರುಡನೆ ಗೋವನು ಪಾಲಿಪ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ಖಂಡಿಸಿದ ಶಶಿರ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೆ. ಖಂಡಿಸಿದ ಶಶಿರ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೆ. ಪಾಂಡುತನಯರಿ ಚಂಡ ಕೌರವರ ದಿಂಡು ಗಡಹಿಸಿದ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ತವ ಕದಯೋಧ್ಯ ಪುರಗೈದಿದ ತನ್ನ ಯುವತಿಯೊಡನೆ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೆ. ತವ ಕದಯೋಧ್ಯ ಪುರಗೈದಿದ ತನ್ನ ಯುವತಿಯೊಡನೆ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೆ. ರವಿಸುತ ತನಯಗೆ ಪಟ್ಟವ ಕಟ್ಟಿದ ಭವತಾರಕ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ಭರತನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಅರಸತ್ವವ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಪುರದಲ್ಲಿ ರಾಮ ಹರೆ. ಭರತನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಲು ಅರಸತ್ವವ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಪುರದಲ್ಲಿ ರಾಮ ಹರೆ. ವರಧರ್ಮಾಧ್ಯರ ಧರೆಯೊಳು ಮೆರೆಸಿದ ಪರಮ ಕೃಪಾಕರ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ. ಧರೆಯೊಳ್ಳ ಅಜ್ಞರ ಮೋಹಿಪುದಕ್ಕೆ ಹರನ ಪೂಜಿಸಿದ ರಾಮ ಹರೆ. ಧರೆಯೊಳ್ಳ ಅಜ್ಞರ ಮೋಹಿಪುದಕ್ಕೆ ಹರನ ಪೂಜಿಸಿದ ರಾಮ ಹರೆ. ಹರನ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ವರವನು ಪಡೆದ ಚರಿತೆಯ ಗಾಧವು ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೆ ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಜೈ ಜೈ ರಾಮ
हरे जय जय कृष्ण हरे ಅತುಳ ಮಹಿಮಾ ಸದ್ಗತಿಗಳ ಹೃದಯದಿ ಸತತ ವಿರಾಜಿಪ ರಾಮ ಹರೇ ಅತುಳ ಮಹಿಮಾ ಸದ್ಗತಿಗಳ ಹೃದಯದಿ ಸತತ ವಿರಾಜಿಪ ರಾಮ ಹರೇ ಸಿತವಾಹನ ಸಾರಥಿಯೆನಿಸಿದ ಸುರತತಿ ಪೂಜಿತ कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ನೇಮದಿ ಭಜಿ ಪರ ಕಾಮಿತ ಫಲದ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೇ ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ನೇಮದಿ ಭಜಿ ಪರ ಕಾಮಿತ ಫಲದ ಶ್ರೀ ರಾಮ ಹರೇ ಪ್ರೇಮದಿ ಭಕ್ಕುತರ ಪಾಲಿಪ ಶ್ರೀ ಪರದೇಶ ವಿಠಲ ಶ್ರೀ कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय कृष्ण हरे ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೆಳೆದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಜಲಜ ಪಾಣಿ ನಿತ್ಯ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಜಲಜ ಪಾಣಿ ನಿತ್ಯ ಜಪಿಪ ಮಂತ್ರ ಕಲುಷ ಪರ್ವತ ಕಿದು
ಕುಲಿಶವಾಗಿಹ ಮಂತ್ರ ಕಲುಷ ಪರ್ವತ ಕಿದು ಕುಲಿಶವಾಗಿಹ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲೇ ಮೋಕ್ಷ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಜ್ಞಾನಮುನಂಗಳಿಗೆ ಸಾಧನದ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನಿಗಳು ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಪ ಮಂತ್ರ. ಜ್ಞಾನಮುನಂಗಳಿಗೆ ಸಾಧನದ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನಿಗಳು ಮನದಿ ಧ್ಯಾನಿಪ ಮಂತ್ರ. ಹೀನ ಗುಣಗಳ ಹಿಂಗಿಸುವ ಮಂತ್ರ ಹೀನ ಗುಣಗಳ ಹಿಂಗಿಸುವ ಮಂತ್ರ ಪೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಸಕಲ ವೇದಂಗಳಿಗೆ ಸಾರವೆನ್ನಿಪ ಮಂತ್ರ ಮುಕುತಿ ಮಾರ್ಗಕ್ಕೆ ಇದೆ ಮೂಲ ಮಂತ್ರ. ಸಕಲ ವೇದಂಗಳಿಗೆ ಸಾರವೆನ್ನಿಪ ಮಂತ್ರ ಮುಕುತಿ ಮಾರ್ಗಕ್ಕೆ ಇದೆ ಮೂಲ ಮಂತ್ರ. ಭಕುತಿ ರಸಕ್ಕೆ ಬಟ್ಟೆ ಒಮ್ಮೆ ತೋರುವ ಮಂತ್ರ ಭಕುತಿ ರಸಕ್ಕೆ ಬಟ್ಟೆ ಒಮ್ಮೆ ತೋರುವ ಮಂತ್ರ. ಸುಖನಿಧಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ. ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೆಳೆದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ. ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಪಾಲ್ಕಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಪಾಲ್ಕಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ.
ನದಿಯ ತಟದಿ ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಲ ಕಾಲ ಬಾಲಲೀಲಾ ವಿನೋದನು ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಳಿಂಗನ ತಲೆಯ ಮೇಲೆ ಕುಣಿದ ಕಾಲುಗಳನ್ನು ಮನದಾಲಯದಲ್ಲಿಟ್ಟು ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಲೋಲನ ಆಲದೆಲೆಯ ಮೇಲೆ ಮಲಗಿದ ಲೋಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ಲೀಲಾ ಪುರುಷೋತ್ತಮ ಗ್ವಾಲನ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಆ ವ್ಯಾಲಶಯನ ಕೃಷ್ಣ ಗೋಕುಲ ಪಾಲನ ನೀಲ ಶ್ರೀಹರಿ ಗೋಪಾಲನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಪಾಲ್ಗಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ ಪಾಲ್ಗಡಲೊಡೆಯ ಗೋಪಬಾಲನ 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 ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲ ಕಾಲಕ್ಕೆ ಸ್ಮರಿಸಿ ಕಾಲಾತೀತನ कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी
स्तुति सहस्रनामावळी हाता धरला मुरळी स्तुति सहस्रनामावळी हाता धरला मुरळी संसारा कष्टा दुखुनु हातु धोर्नु कळी संसारा कष्टा दुखुनु हातु धोर्नु कळी कृष्णा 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 तू सांभाळी कृष्णा तू सांभाळी मोर मुकुट मातारी चंदन तिलक चंद भारी मोर मुकुट मातारी चंदन तिलक चंद भारी तापत्रय निवारी भक्त तापत्रय निवारी रुक्मिणी रमणो श्री हरी रुक्मिणी रमणो श्री हरी कृष्णा सांभाळी कृष्णा तू सांभाळी देवावन माली कृपा दृष्टी घाली यदुकुल मौली कृष्णा तू सांभाळी कृष्णा तू कृष्णा तू कृष्णा जय हनुमान गुरु जय पवमान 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 अंजनी गर्भदि हुट्टिहनु लक्ष रामनली इट्टिहनु अंजनी गर्भदि हुट्टिहनु लक्ष रामनली इट्टिहनु कालिगे ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿಹನು ಕಾಲಿಗೆ ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿಹನು ರಾಮ ರಾಮ ಎಂದು ಪಠಿಸಿಹನು ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು ಜೈ ಪವಮಾನ್ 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 ಸಾಗರ ಲಂಘಿಸಿ ಬಿಟ್ಟಿಹನು ಸೀತೆಗೆ ಉಂಗುರ ಕೊಟ್ಟಿಹನು ಸಾಗರ ಲಂಘಿಸಿ ಬಿಟ್ಟಿಹನು ಸೀತೆಗೆ ಉಂಗುರ ಕೊಟ್ಟಿಹನು ಲಂಕಾಪಟ್ಟಣ ಸುಟ್ಟಿಹನು ಲಂಕಾಪಟ್ಟಣ ಸುಟ್ಟಿಹನು ರಾಕ್ಷಸ ಎದೆಯನು ಮೆಟ್ಟಿಹನು ಜೈ ಹನುಮಾನ್ ಗುರು ಜೈ ಪವಮಾನ್ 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 ಬೆಟ್ಟವನು ತಂದಿಟ್ಟಿಹನು ರಾವಣ ದರ್ಪವ ಅಟ್ಟಿಹನು ಬೆಟ್ಟವನು ತಂದಿಟ್ಟಿಹನು ರಾವಣ ದರ್ಪವ ಅಟ್ಟಿಹನು ಹೃದಯದಿ ರಾಮನ ಇಟ್ಟಿಹನು ಹೃದಯದಿ ರಾಮನ ಇಟ್ಟಿಹನು ಶ್ರೀಹರಿ ಚರಣವ ಮುಟ್ಟಿಹನು
जय हनुमान गुरु जय पवमान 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 ಕರೆದರೆ ಬರನು ಅವನು ಜಾಣ ಅವನು ಸಿರೆ ರಾಮನಾಮ ಧ್ಯಾನ ಮಾಡಿರೋ ತಾರಕ ಮಂತ್ರದ ಗಾಯನ ಬಂದೇ ಬರುವನು ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ बोलो पवन पुत्र हनुमान की श्री राम जय जय राम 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 ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ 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 ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಅಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಕೀರುತಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ನಿನ್ನ ಕೂಡಿರುವ ಶ್ರೀಪತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ श्री राम जय जय राम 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 ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿ ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಗಂಡು ಕುಣಿ ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ ಅಂದು ರಘುನಂದನಗೆ ವಂದಿಸುತ್ತ ಇಂದಿರೆಯ ಕಂಡು ಕುಣಿ ಕುಣಿದಾಡಿದ್ಯಲೋ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम
ರಾಮನ ಅರ್ಧಾಂಗಿಗೆ ಉಂಗುರವನಿತ್ತು ವನಭಂಗಗೈದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ. ರಾಮನ ಅರ್ಧಾಂಗಿಗೆ ಉಂಗುರವನಿತ್ತು ವನಭಂಗಗೈದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ. ರಾಮನ ಅರ್ಧಾಂಗಿಗೆ ಉಂಗುರವನಿತ್ತು ವನಭಂಗಗೈದೆಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ. ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ. ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ ಹೇ ಮಾರುತಿ, ಎಲ್ಲಿರುವೆ ತಂದೆ ಬಾರೋ. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿದು ದಿಕ್ಕು ದಿಕ್ಕು ಲಂಕೆಗೆ ಉರಿ ಇಕ್ಕಿ ಓಡ್ಯಾಡಿದ್ಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ. ರಕ್ಕಸರ ಸೊಕ್ಕ ಮುರಿದು ದಿಕ್ಕು ದಿಕ್ಕು ಲಂಕೆಗೆ ಉರಿ ಇಕ್ಕಿ ಓಡ್ಯಾಡಿದ್ಯಲೋ ಹೇ ಮಾರುತಿ. ಯೂತ್ ಆಫ್ GSB ಕೊಡಿಯಾಲ್ ತೆರಾಚೆ ಸೀದಾ ಪ್ರಸಾರ ಪಡೈತಾ ಸಚಿ ಆಮೇಲೆ ಒಟ್ಟು ಉಡುಪಾಚೆ ರಘುಪತಿ ಭಟ್ ಸರ್. ತುಂಬ ಖುಷಿ ವಿಷಯ ಏನು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಮೊನ್ನೆ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಶಾಸಕರೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ಸಮಾಜದವರೊಂದಿಗೆ ನೀವು ಪಲ್ಲಕ್ಕಿಗೆ ಒಂದು ಅಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂತಹ ಬೆಂಬಲ ಆಗಿರ್ಬೋದು, ಅಲ್ಲಿದ್ರಿ ನೀವು. ಇವತ್ತು ಬಂಗಾರದ ಲಾಲ್ಕಿಯನ್ನು ಕೂಡ ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ಕೊಡಿಯಾಲ್ ತೇರಿನ ಬಗ್ಗೆ ಹೇಳೋದಾದರೆ, ಜಗತ್ ಪ್ರಸಿದ್ಧ ಕೊಡಿಯಾಲ್ ತೇರು, ಏನು ಹೇಳ್ತೀರಿ? ಇವತ್ತು ನನಗೆ ಸೌಭಾಗ್ಯ ಕೊಡಿಯಾಲ್ ತೇರಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶ, ಮತ್ತು ಇವತ್ತು ಪ್ರಾಯಶಃ ಅಪೂರ್ವವಾದಂಥ ಮತ್ತು ಅಪರೂಪವಾದಂಥದ್ದು. ಪ್ರಾಯಶಃ GSB ಸಮಾಜದವರು ಮಾತ್ರ ಇದನ್ನು ಮಾಡಿ ಮತ್ತು ಇದನ್ನು ಹೊರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇರುವಂಥ ಒಂದು, ಬೇರೆ ಎಲ್ಲಿಯೂ ಇದನ್ನು ನಮಗೆ ನೋಡಲಿಕ್ಕೂ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ, ಅದು ಸಾಧ್ಯ ಅಂತ ಅಲ್ಕಿಯನ್ನು ನೋಡುವಂಥ ಮತ್ತು ಸಮರ್ಪಣೆ ದಿವಸ ಭಾಗವಹಿಸುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶ ಭಗವಂತ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಗಿದೆ. ಒಂದು ವಿಶೇಷ, ಇವತ್ತು ನಾನು ಅಯೋಧ್ಯೆಯಿಂದ ಬಂದವನು. ನಮ್ಮ ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರು ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರಿಗೆ ಒಂದು ಅಯೋಧ್ಯೆಯ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಮಠದ ವತಿಯಿಂದ ಅವರ ಅಪೂರ್ವವಾದಂಥ ಒಂದು ತುರ್ತಾಗಿ ಅಯೋಧ್ಯೆಯ ರಾಮನಿಗೆ ಬೆಳ್ಳಿಯ ಒಂದು ಪಾಲ್ಲಕ್ಕಿ ಮತ್ತು ಚಿನ್ನದ ಅಟ್ಟೆ ಪ್ರಭಾವಳಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದಂಥ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಬೇಕು ಅಂತ ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರು ತಿಳಿಸಿದ್ದು. ಹಾಗಾಗಿ ನಾನು ನಿನ್ನೆ ಅಯೋಧ್ಯೆಯಿಂದ ಬಂದವನು ಇವತ್ತು ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಹೀಗೆ ಅಯೋಧ್ಯೆಯ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಪೇಜಾವರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಪರವಾಗಿ ನೀಡಿ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ನಾನು ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತು ತೇರಿನಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಲಾಲ್ಕಿಯನ್ನು ನೋಡುವಂಥ ಒಂದು ಅಪೂರ್ವವಾದಂಥ ಅವಕಾಶವೂ ಆಗಿದೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಚಾನಲ್ನ ಮೂಲಕ, ಯಾಕಂದರೆ ನನಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ನಿಮ್ಮ ಚಾನಲ್ ಭಾಳ ದೇಶ ವಿದೇಶಗಳಲ್ಲಿ GSB ಅವರನ್ನು ರೀಚರಿಸುವಂಥ ಒಂದು ಏಕೈಕ ಚಾನಲ್. ನಾನು ಮೊನ್ನೆ ನರೇಶ್ ಶೆಣೈ ಅವರ ಹತ್ರವೂ ಮಾತಾಡಿದ್ದೆ. ಇವತ್ತು ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರ ಒಂದು ಕಲ್ಪನೆ ಇದೆ, ರಾಮರಾಜ್ಯದ ಕಲ್ಪನೆ ಆಗಬೇಕು. ಇವತ್ತು ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಸೇವೆ ಮಾಡುವಂಥ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ, ನೀವು ನಿಮ್ಮ ಊರಿನಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಸಮಾಜದವರಿಗೆ ಅಥವಾ ನಿಮ್ಮ ಜನರಿಗೆ, ನಿಮ್ಮ ಕೆಲಸದವರಿಗೆ ಹಾಗೂ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಮನೆಯನ್ನು ಅಥವಾ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ, ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಅಥವಾ ಗೋಶಾಲೆಗೆ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯಷ್ಟು ವೆಚ್ಚವನ್ನು ನೀವು ಬಯಸಿದವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟರೆ ಅವರಿಗೆ ಒಂದು ಬೆಳ್ಳಿಯ ಕಲಶದ ಒಂದು ಅಭಿಷೇಕದ ಅವಕಾಶವನ್ನು, ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಅವಕಾಶವನ್ನು ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ರಾಮರಾಜ್ಯದ ಮೂಲಕ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಇವತ್ತು ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಮೂಲಕ GSB ಸಮಾಜಕ್ಕೆ ವಿನಂತಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನಾವು ಇವತ್ತು ಬಂದದ್ದು. ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರು ಅದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ನಾನು ತಮ್ಮ ಮೂಲಕ ವಿನಂತಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಭಾಳಷ್ಟು ಜನ ನಿಮ್ಮ ಸಮಾಜದವರು ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ, ಬಡವರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೆಸರುವಾಸಿಯಾದಂಥದ್ದು. ನೀವು ಈ ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಇಯರಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ 5 ಲಕ್ಷದವರೆಗೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟರೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಇಂಡಿವಿಜುವಲ್ ಆಗಿ ಒಂದು ಶಾಲೆಗೆ ಅಥವಾ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಬಡವರಿಗೆ ಮನೆ ಇದ್ದರೆ ಅದನ್ನು ನೀವು ramarajya.co.in ಅಂತ ಹೇಳುವಂಥ ನಮ್ಮದೊಂದು ವೆಬ್ಸೈಟ್ ಇದೆ. ಅದರಲ್ಲಿ ನೀವು ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡಿದರೆ ನಿಮಗೆ ಒಂದು ಕಲಶದ ಅರ್ಹತೆ ಸಿಗ್ತದೆ ಡೋನರ್. ಮತ್ತು ನೀವು ಟ್ರಸ್ಟಿಗೇನು ಕೊಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಪೇಜಾವರ ಮಠಕ್ಕೇನು ಕೊಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ನೀವು ಅಲ್ಲಿ ಕಲಶ ತಗೊಂಬಂದರೆ ಸ್ವತಃ ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರೆ ಅಯೋಧ್ಯೆಯ ಮಂದಿರದೊಳಗೆ ಕಲಶ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ರಾಮನಿಗೆ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡಿ ತೀರ್ಥದೊಂದಿಗೆ ನಿಮಗೆ ಕಲಶವನ್ನು ವಾಪಸ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಸಂಜೆ ರಾಮನ ಉತ್ಸವ ಏನು ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರು ಕೊಟ್ಟಂಥ ಬೆಳ್ಳಿಯ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ
ಸ್ವರ್ಣ ಪ್ರಭಾವಳಿ ಇರ್ಬೋದು, ಇದರಲ್ಲಿ ರಾಮನ ವಿರಾಜಮಾನ ಆಗಿರ್ತಾರೆ. ಆ ಬೆಳ್ಳಿಯ ಆ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿಯೂ ಭಾಗವಹಿಸುವಂಥ ಅವಕಾಶ ಇದೆ. ವೈದಿಕರಾಗಿ ಬಂದರೆ ಅಂಗಿ ತೆಗೆದು ಬಂದರೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯಲ್ಲಿ ಹೆಗಲು ಕೊಡುವಂಥ ಅವಕಾಶವೂ ಇದೆ. ಸೊ ನಾನು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ನಿಮ್ಮ ಚಾನೆಲ್ನ ಮೂಲಕ ವಿನಂತಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ರಾಮರಾಜ್ಯದ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಇರುವಂಥ ಬಡವರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡೋದು. ನಾನು ಈಗಾಗಲೇ ವೇದವ್ಯಾಸ ಕಾಮತ್ರ ಹತ್ರ ಮತ್ತು ನರೇಶ್ ಅಣ್ಣೆ ಅವ್ರ ಹತ್ರ, ನಮ್ಮ ರಾಘವೇಂದ್ರ ಕೂಡ ಇವ್ರ ಹತ್ರ ಎಲ್ಲ ಮಾತಾಡಿದ್ದೇನೆ. ಈಗ ತಕ್ಷಣ ಮನೆ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಆಗದಿದ್ದರೆ ನೀವೇನು ಮಾಡ್ಬೋದು ಅಂದರೆ, ನಿಮ್ಮ GSB ಸಮಾಜದ ಯಾರು ಬಡವರಿಗೆ ಮನೆ ಇಲ್ಲ ಅವರನ್ನು ಗುರುತಿಸಿ ಅವರಿಗೆ ಮನೆ ಕಾಡುವ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ, ನಿಮ್ಮ ಕೆಲವು ಯಾವುದಾದ್ರು ಟ್ರಸ್ಟ್ ಇರ್ತದೆ, ಆ ಟ್ರಸ್ಟಿಗೆ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ನೀವು ಕೊಟ್ಟು, ಆ ಟ್ರಸ್ಟ್ನವ್ರು ನಮಗೊಂದು ಲೆಟ್ರ್ ಕೊಟ್ಟರೆ, ಈಗ ವೇದವ್ಯಾಸ ಕಾಮತ್ರ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯ ಸೇವಾಂಜಲಿ ಟ್ರಸ್ಟ್ ಅಂತಿದೆ ಅಂತ ನನಗೆ ಹೇಳಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ 5 ಲಕ್ಷ ನೀವು ಕೊಟ್ಟರೆ, ಆ 5 ಲಕ್ಷದಲ್ಲಿ 2 ಜನ ಕೊಟ್ಟರೆ ಒಂದು ಮನೆ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆಗ್ತದೆ. ಆ ಟ್ರಸ್ಟ್ನವರು, ಯಾಕಂದರೆ ನಮಗೆ ಸೇವಾಂಜಲಿ ಟ್ರಸ್ಟ್ ಬಗ್ಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ, ಅವರು ಲೆಟ್ರ್ ಕೊಟ್ಟರೆ ನಾವು ಇದನ್ನು ಈ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಈ ಬಡವರಿಗೆ ಮನೆ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಕಮಿಟ್ಮೆಂಟ್ ಲೆಟ್ರ್ ಕೊಟ್ಟರೆ ಅವರಿಗೆ ಕಲಶದ ಅರ್ಹತೆಯನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ. ಯಾಕಂದರೆ ಇಷ್ಟೊತ್ತು ಅವರಿಗೆ ಮನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂತಾದರೆ, ಈಗಲೂ ಇದು ಮಾರ್ಚ್ 10ರವರೆಗೆ ಸುವರ್ಣಾವಕಾಶ. ಸ್ವಾಮೀಜಿಯವರದ್ದು ಮಂಡಲೋತ್ಸವ ಮಾರ್ಚ್ 10ರವರೆಗೆ ನಡೀತದೆ. ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಇಚ್ಛೆ ಅದು ಮುಂಚೆಯೂ ವಿಸ್ತರಿಸುವಂಥದ್ದಿದೆ ಪೇಜಾವರ ಸ್ವಾಮಿಯವರದ್ದು. ಆದರೆ ಮಾರ್ಚ್ 10ರವರೆಗೆ ಇದೊಂದು ಸುವರ್ಣಾವಕಾಶ ಇದೆ. ನೀವು 5 ಲಕ್ಷವನ್ನು ಸೇವಾಂಜಲಿ ಟ್ರಸ್ಟ್ ಅಂತ ಟ್ರಸ್ಟಿಗೆ ನೀಡಿ, ಆ ಮೂಲಕ ಅವರಿಂದ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ತಗೊಂಡ್ರೆ ನಿಮಗೆ ಮತ್ತೇನು ಟ್ರಸ್ಟಿಗೆ ಏನು ಕೊಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಅಯೋಧ್ಯೆ ಟ್ರಸ್ಟಿಗೆ ಏನು ಕೊಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಪೇಜಾವರ ಮಠಕ್ಕೆ ಏನು ಕೊಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ನೀವು ಬೆಳ್ಳಿಯ ಕಲಶ ತಂದರೆ ಸೈ ಅದನ್ನು ನಿಮಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ನಿಮಗೆ ಪ್ರಸಾದ ರೂಪದಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಈ ಒಂದು ಸುವರ್ಣ ಅವಕಾಶ ಇದೆ. ಅದು ನಾವು ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಬಂದದ್ದು. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕೊಡಿಯಲ್ನ ರಥ ಮತ್ತು ಈ ಒಂದು ಲಾಲ್ಕಿಯನ್ನು ನೋಡುವಂಥ ಒಂದು ಅಪೂರ್ವವಾದಂಥ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ನಾನು ಇವತ್ತು ಧನ್ಯನಾಗಿದ್ದೆ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ ಇದ್ದೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಒಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳಬೇಕು. ಕಾಶಿ ಮಠ ಸಂಸ್ಥಾನದಿಂದ ಒಂದು ಬೆಳ್ಳಿಯ ಪಲ್ಲಂಕಿ ಆಗಿರ್ಬೋದು, ಬಂಗಾರದ ಪ್ರಭಾವಳಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಿಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಒಂದು ಜೋಕಾಲಿಯನ್ನು ಬಹಳ ನಾವು ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ವಿ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಒಂದೆರಡು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ರೆ ನೀವು ನಮ್ಮ ಆಡಿಯನ್ಸ್ಗೆ ಆ ವಿಷಯ ತಲುಪ್ತದೆ ಅಂತ. ನೋಡಿ, ನಾನು 31ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಪೇಜಾವರ ಸ್ವಾಮಿಯವರು ಮಂಡಲೋತ್ಸವದ ಸ್ವಲ್ಪ ಜವಾಬ್ದಾರಿಯನ್ನು ನನಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದು, ಸ್ವಲ್ಪ ನೋಡ್ಕೊಳ್ಬೇಕು ಕಲಶಗಳನ್ನು ಬಗ್ಗೆ. ಹೋದಾಗ ಮರದ ಒಂದು ಪಲ್ಲಕ್ಕಿ, ಸಣ್ಣದ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯಲ್ಲಿ ರಾಮ ಇತ್ತು, ಅತ್ತೆ ಪ್ರಭಾವಳಿ ಇಲ್ಲ. ಸ್ವಾಮಿಯವರು ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾಯಿದ್ರು. ನನಗೆ ಬೇಜಾರಾಯಿತು, ಇಂಥ ದೊಡ್ಡ ಅಯೋಧ್ಯೆಯ ರಾಮನಿಗೆ ಬೆಳ್ಳಿಯ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಆಗಬೇಕು ಅಂತ. ಆಗ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿಗೆ ರಾಮನ ಒಂದು ಪ್ರೇರಣೆ ಅದು ನನ್ನ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂತು. ಎಲ್ಲಿ ಯಾರು ರೆಡಿ ಇದೆಯಾ ನೋಡುವ, ಸ್ವರ್ಣ ಜ್ಯುವೆಲರ್ಸಲ್ಲಿ ಇದೆಯಾ ಕೇಳುವಾಗ ಅವರು ತೀರ್ಥಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಮಾಡಿದಂಥ ಒಂದು ಪಲ್ಲಕ್ಕಿ, ಅದು ಅಲ್ಲಿಗೆ ಏನೋ ದೊಡ್ಡದಾಗ್ತದೆ ಅಂತ ಬಿಟ್ಟಿದ್ರು. ಅದು ಇದೆ ಅಂತ ಫೋಟೋ ಕಳಿಸಿದ್ರು. ನಾನು ಪೇಜಾವರ ಸ್ವಾಮಿ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂದದ್ದು, ನಾನು ಪೇಜಾವರ ಸ್ವಾಮಿಯವರೊಟ್ಟಿಗೆ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರನ್ನು ಭೇಟಿಯಾದಾಗ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರು ಬೆಳ್ಳಿಯ ಬಾಗಿಲನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಇಚ್ಛೆ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ರು. ಆದರೆ ಅದರ ನಂತರ ಅವರು ಬೆಣ್ಣಿ ತಿನ್ನನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದು, ಅದು ನನಗೆ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರ ಹತ್ರ ಕೇಳೋಣ ಅಂತೇಳಿ ದಿನೇಶ್ ಕಾಮತ್ರ ಹತ್ರ ಫೋನ್ ಮಾಡಿದೆ. ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ತಕ್ಷಣ ಒಪ್ಪಿ ಬೆಳ್ಳಿಯ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದು. ನಾವು ಬೆಳ್ಳಿಯ ಪ್ರಭಾವಳಿ ಹೇಳಿತ್ತು, ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಹೇಳಿದ್ದು ರಾಮನಿಗೆ ಬೆಳ್ಳಿ ಪ್ರಭಾವಳಿ, ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರು ಚಿನ್ನದ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ಇಚ್ಛೆ ಮಾಡಿ ಅದು ಅರ್ಪಣೆ ಆಯಿತು. ಅದು ನನ್ನ ಮನಸ್ಸಿಗೆ ರಾಮ ಕೊಟ್ಟು ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರ ಮೂಲಕ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶನ ಆದಂಥದ್ದು. ಇನ್ನು ಜೋಕಾಲಿ ಅಲ್ಲಿ ಏನಾಗ್ತಿತ್ತು ಅಂದರೆ, ರಾಮ ಅಷ್ಟು ವೈಭವದಲ್ಲಿ ಅಷ್ಟಾವಧಾನ ಮಾಡ್ತಾರೆ, 1-1.5 ಗಂಟೆ ಅಷ್ಟಾವಧಾನ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸ್ಟೇಜ್ನ ಮೇಲೆ ರಾಮನ ಇಡ್ತಾಯಿತ್ತು. ನಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದೇವೆ ವಾಲಮಂಟಪ, ತೊಟ್ಲಲ್ಲಿ ತೂಗುವಂಥದ್ದಿದೆ. ಸೊ ನಾನು ಅಲ್ಲಿ ಫೈಜಾಬಾದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಹುಡುಕಿದೆ, ಎಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಲಿಲ್ಲ. ಕಡೆಗೆ ಆನ್ಲೈನಲ್ಲಿ ನೋಡುವಾಗ ಜೋಧ್ಪುರಲ್ಲಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಜೋಕಾಲಿ ಇತ್ತು. ಆ ಜೋಕಾಲಿಯ ಮ್ಯಾನುಫ್ಯಾಕ್ಚರ್ ಸಹಿತ ಅಷ್ಟೇ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ರಾಮನ್ ಅಂತೇಳಿ ರಾತ್ರಿ ಹಗಲು ಮಾಡಿ ಒಂದೇ ದಿವಸದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ತಗೊಂಬಂದ. ಇವತ್ತು ದಿವಸ ರಾಮನ ತೊಟ್ಟಿಲಿನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ರಾಮ ಕೂತ್ಕೊಳ್ಳೋ ಆ ಯೋಗ ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಅಂದರೆ ನೋಡಿ, ಇದೆಲ್ಲ ರಾಮ ಬರೆದಿರುವಂಥದ್ದು. ಈಗ ನನಗೆ ರಾಮ ಹೇಳಿದರು, ನನಗೀಗ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರು ಪ್ರಸಾದ ಕೊಡುವಾಗ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದರು, ನೋಡಿ MLA ಎಲ್ಲ ಎಷ್ಟೋ ಜನ ಆಗ್ಬೋದು, ಹೋಗ್ಬೋದು, ನಿಮ್ಗೆ MLA ತಪ್ಪಿರ್ಬೋದು ಬಿಡಿ, ಆದರೆ ಪೇಜಾವರ ಶ್ರೀಪಾದರ ಮೂಲಕ ನಿಮಗೊಂದು ರಾಮನ ಸೇವೆ ಮಾಡುವಂಥ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದೆ, ಅದಕ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡ ಭಾಗ್ಯ ಇಲ್ಲ, ಅದನ್ನೇ ಚಂದವಾಗಿ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ನನಗದು ನಿಜವಾಗಿ ತುಂಬ ಉಳಕ್ಕಿತ್ತಾಯಿತು. ಹಾಗೆ ಈ ಉಯ್ಯಾಲೆ ಸೇವೆಯು ನನಗೊಂದು ದೇವರು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟದ್ದು. ಇವತ್ತು ರಾಮ ತೊಟ್ಟಿಲಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಇದೆಲ್ಲ ರಾಮನ ಕೃಪೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿಯೂ ನನಗೆ ಇವತ್ತು ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಆಶೀರ್ವಾದ ಆಗಿದೆ, ದೇವರ ದರ್ಶನ ಆಗಿದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಇದೊಂದು ನಾನು ನಿಜಕ್ಕೂ ನಾವು ಭಾಗ್ಯವಂತರು. ಯಾಕೆಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಒಂದು 2 ಜಿಲ್ಲೆ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ, ಉಡುಪಿಯಿಂದ ಇಂತಹ ಕಾರ್ಯಗಳು ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಖುಷಿ ಪಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇಷ್ಟೊತ್ತು ಮಾತಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ
ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ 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 ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನ ಎದೆಯೊಳಗೆ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಇರುವ ದೇವ ನೀನೊಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ವರವ ನೀಡೋ ಸಿರಿಯ ರಸನೆ ಶರಣಾಗತನಾಗಿಹೆನು ದೊರೆಯೇ ವರವ ನೀಡೋ ಸಿರಿಯ ರಸನೆ ಶರಣಾಗತನಾಗಿಹೆನು ದೊರೆಯೇ ಕರವ ಮುಗಿದು ಶಿರಬಾಗಿಹೆನು ಕರವ ಮುಗಿದು ಕರವ ಮುಗಿದು ಶಿರಬಾಗಿಹೆನು ತ್ವರಿತದಿ ಬಂದು ಕರುಣಿಸಬಾರದೆ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ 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 ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ದೇವ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಕಲಾವಿದರೆ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀ ಒಲಿದು ಬಾ सरसि जनाभ करी वरदने सरसि जनाभ सरसि जनाभ सरसि जनाभ करी वरदने सरसि जनाभा करी वरदने परि परियली
ನಿನ್ನ ನಾ ಸ್ಮರಿಸುವೆ ಸರಸಿ ಜನಾಭಾಕರಿ ವರದನೆ ಪರಿ ಪರಿಯಲಿ ನಿನ್ನ ನಾ ಸ್ಮರಿಸುವೆ ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ ಶ್ರೀಹರಿಗೆ ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ ಕ್ಷೀರಸಾಗರ ವಾಸ ಶ್ರೀಹರಿಗೆ ತೋರಿಸು ವೈಕುಂಠದ ದಾರಿಯ ತೋರಿಸು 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 ವೈಕುಂಠದ ದಾರಿಯ ತೋರಿಸು ವೈಕುಂಠದ ದಾರಿಯ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ಇನ್ನೆಷ್ಟು ಕಾಲ ನಾ ತಾಳಲಿ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವ ನೀವಲಿದು ಬಾ ನೀವಲಿದು ಬಾ ದೇವಾ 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 निकोडियाल तेराचे सीधा प्रसार तुम्ही पळयता आसाची मिगलोट्टू सेंचुरी ग्रुपाचे दयानंद पै मामा आसाची तशी मायज दयानंद पै माम एक भारी खुशी विषय कसं म्हळ्यार घेता सतीश मामा लागीं वचून घेता हांव हां पै माम कसं म्हळ्यार ह्या वर्सा एक खुशी विषय भांगराची लालकी जाता आसा फुडली वर्सा चातुर्मासा तुमी येवन आसतना सोम्या लेद्राकायची एक तुमगेले मना आशिल्लें तुमी सांगून घेतिल्लें आनी इतली वग्गी लालकी रेडी जाला मनाक तुमकां कितली खूश आसा म्हणून आज स्थानदेव श्री वेंकटरमण देवाल्याक प्रार्थना करता तशीच आमगेले परम पूजनीय वृंदावनस्थ गुरुवर्य श्रीमद श्री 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 सुधींद्र तीर्थ स्वाम्याले वृंदावनका हांगासून प्रणाम करता तशेंच आमगेले आज वास्तव विधान आशिल्ले हांगा वास्तव विधान आशिल्ले परम पूजनीय गुरुवर्य श्रीमद श्री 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 संयमीन तीर्थ स्वाम्याले दिव्य चरणारी सातांक प्रणाम करता आज भारी एक व्हड दिवस आमगेल्या समाजाक तातूंत GSB कम्युनिटीक असले एक अवकाश मेळना म्हण लागता कित्याक म्हळ्यार आज ही स्वर्ण लालकी आचार नरसिंहाचार मामान लालकीचे म्हत्व सांगलें आज आमकां त्या सांगताची भारी जालें काय म्हळ्यार आमी लेखिल्लें 2026 सोमायलें सेंटिनरी बर्थडे आशिल्लें त्या टायमार कोरकामण आशिल्लें जाल्यार म्हाका सगळी एक देवालें स्वाम्यान आनी देवान दिलें इंट्युशन म्हूण सांगता म्हाका तें केल्ल्यार एक वर्स भितर कोरका म्हणून लास्ट इयर चातुर्मास जाल्ले कुडले हांगा महासभा आशिल्ले महासभेंत देवान एक प्रेरण दिली म्हूण लागता एक म्हळ्यार एग्री ओपीक दिली करता म्हणून दोनीच काय म्हळ्यार एक वर्स भितर जावका म्हणून नेक्स्ट 13 भितर जावका म्हणून लेखिल्लें जाल्यार ताका म्हाका भारी खूश म्हळ्यार हांगाचे महाजन मंगळूर पेंड्याचे पुरो सर्व GSB महाजन तातूंत ट्रस्टीज 5 जण ट्रस्टीज तांगेले आनी हांगाचो पुरोहित वर्ग तांणी भारी एक कोऑपरेट करून तांगेले एक आमकां आशिर्वाद आशिल्लो आनी एक सोम्यालें फाटीबलाक आमकां बेंबल आशिल्लें स्वाम्यान कसं मन केल्यार आमकां सक्सेस जाता म्हणलें अपार नंबीक म्हाका आसा त्या म्हणटना आमी लेखिल्ल्या वग्गी क्लब्द समयार आमी करूं जालें हें तांचे एका म्हळ्यार कॉस्ट आमी सुरय लेखिल्लें 15 कोटी भितर जाता म्हूण लेखिल्लें जाल्यार तेन्ना भांगरा मोल उण आशिल्लें मागीर हे लास्ट 1 इयरान तुजी भांगरा मोल 50-55 लक्ष KG धरून 65 लक्ष 66 लक्ष केल्लें तेन्ना कॉस्ट चड जालें मागीर ಸ್ವಲ್ಪ भांगर चड जावंक जालें कडेन आमी लेखिल्लें 30 KG भितर जाता म्हणून कळ्ळें 45 KG भांगर लागलें
आणि 76 kg सिल्वर लागलें आनी मजुरी हें तें पुराय म्हणून आतां उठ्ठा आमगेले कॉस्ट 25 कोटी गेलां हें तरी ते कॉस्ट गेल्ले कोड न्ही आमगेले GSP समाज बरी बलिश्ट समाज आमगेले जनान उठ्ठ केल्यार केन्ना आनी स्वाम्यान एक भारी एक तांगेले म्हत्वाचो एक विशय आशिल्लो ताणें आमकां तिलची काय एकल्यान केल्लें म्हण जावचें ना जी हें सार्वजनीक जनान ओट्ट करून केलें म्हण जावं म्हणून कारण आमी जनाल सार्वजनीक तुमकां साथ देशील तितलें कॉन्ट्रिब्यूट करायची त्यामुळे आमकां भाग घेवका म्हणून प्रत्येकल्यान त्यालाकारी मस्ती जन मुखार येयल्याची सन डोनेशन दिल्लो तांणी सांज जावो व्हड जावो डोनेशनाची आनी ह्या कार्यक्रमांत तांणी भाग घेतलें आमकां कसले संतोश म्हळ्यार आत्मनास सर्व मंगळूरचे महाजनान ओट्ट करून हें केलां म्हणून एक भावना आसा म्हाका तें आनीक चड संतोश दिला आतां सांगलां म्हणके कितले संतोश जाला म्हणून लेखू जेन्ना त्यान संतोश दिला तांचो आतां फाय समर्पण जाता सकाळीं आतां सांजेचे कार्यक्रम पुराय जाल्लो हांगा फाय सकाळीं म्हत्वाचें स्वाम्याल दिव्य इस्तून वेंकटरमण देवाक समर्पण जाता ताजे नंतर महासभा म्हणून आयकलो त्या महासभेचेर तुम्ही पुराय जाणांनी पळोवंक जाल्लें त्या म्हळ्यार चांग व्हडले व्हडले म्हत्वाचे निर्धार घेवचे आस म्हण लागता हांव आनी तो तांणी जनांक पुराय जनांक केले शुभाशय तुमकां आतां एक म्हाका धैर्य जालां कसो म्हळ्यार मंगळूरची जना सादारण न्हय म्हळें फुडें हांव लेखिलें हांव म्हळ्यार मंगळूर सोडून 55 वर्स जालें जाल्यार मंगळूरची विशय विचारूं जाय न्हय म्हळ्यार हांगा प्रत्येक सांसान विशय हांगा सेव केलेले वॉलंटियरान वर्क केलेलें मागीर मस्त रितीन काम केलेलें त्या पुराय उदगास येता त्या पुराय उदगास पयला आज म्हाका मेळना म्हूण दिसता हें हांव देवाल्याक स्वाम्याल्याक मागचें म्हणजे आमगे सर्व जाणां हें कोण कोण विक्षण करता की हे कार्यक्रम आयचे पायचे तांकां पुराय जाणां देव स्वामी तांकां आशिर्वाद करची आनी तांकां चांग बरेपण करची पुराय जाण सर्व जाणांक बरेपण जावो म्हणून हांव स्वाम्याल्याक आनी देवाल्याक मागता आनी पैमाम कसं म्हळ्यार सतीश मामूय आसा तुमी आसच हें रोडार एक इन्स्टिट्यूशनय आसा चेडवां खातीर जावचे कॉलेजय जाता तुमगे नांवारीच असले देवालय अशा पुरो चेडवां खातीर कॉलेज अशा पुरो असल पूरा सेव करता आसच तुमगे दोग जाणां तर्फे न्हय मस्त एक चांग काम जातास मनान तूं कितले खूश आसा म्हणून तुमकां कितले आनंद जाता म्हणून प्रति दीस एक न्हिदताना एक सॅटिस्फॅक्शन म्हळ्यार जावका मनशाक तुमकां कितले आसा म्हणून एक जनाक कळकाय ह्या विशय म्हळ्यार खातीर हांव निमगीतास म्हाका एक कसं म्हळ्यार केन्ना ह्या गांवांक मंगळूर गांवांक भारी ऋण घेवन आसा म्हण त्या ऋणमुक्ती जावंक जाल्यार मस्तीन काम करता त्या कोणाचें साथ दिना ऋणमुक्ती जावता मातृश्री मातृभुमी मातृभाशे हे तिनूय आमी केन्ना चिरूण घेवन आसताय म्हणटना म्हाका मंगळुरांत तूं सांदोवन एक हांगा सेव करतना वॉलंटियर काम करतना एका आशा आशिल्लें जाल्यार तितलें मंगळूरचे खातीर काम करता देवाला केन्ना मागता आशिल्लें म्हाका शक्ती दी देवा शक्ती दिल्यार हांव त्या शक्ती दिल्यार तें म्हगेलें ऋण जाल्यार तितलें उण करता म्हणून लेखिलें हांवें तशें म्हणून म्हाका तिनूय हांगा मेन कसो म्हळ्यार एक हांव शिकिल्लें स्कूल आनी एक हांव शिकिल्लें कॉलेज केनरा हायस्कूल हांव शिकिल्लें तशें कॉलेज गव्हर्मेंट कॉलेज आतां युनिवर्सिटी कॉलेज जालां त्या कॉलेज आनी त्या न्हय हांव हें केल्लें केन्नाय मागून आयलें स्वामी आमगेले काशी मठाधीश सुदीन तीर्थ स्वामी ताजे नंतर सैमींद्र तीर्थ स्वामी म्हाका हें इतल्याक म्हाका कितलें दिल्यार पावना म्हूण दिसता हांव कितलें कसकसन केलें ना की तें काम कसलें न्हय तें तीन इन्स्टिट्यूशनां भारी ताजे खातीर हांव मस्त हें केलें आतां केन्ना स्कुलान जाल्यार मस्त नमुन्याचें तांगेलें CBSE स्कूल तशी एलिमेंटरी स्कूल तशी भुवनेंद्रा हॉल ते पुराय सेव करूंक म्हाका ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळा कोटी हलव कोटी थंय दिल्लो हांवें ताजे नंतर केन्ना स्कुलाक तांकां एक भारी अर्जंट जावंक आशिल्लें एक ऑडिटोरियम जावंक म्हणाली त्या ऑडिटोरियम आनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या दोनीक तांणी 4.5 कोटीचे अंदाज घाला त्या जाल्यार ओपला आनी ह्या वर कमी गेला हांव इन्स्टिट्यूशनार कसर ओपला रे ते कुडले कोर का म्हणून तांगेलें इवन केन्ना कॉलेजाचें काय म्हळ्यार ताजे आडळित मंडळी आनी आमगेले काशी मठ मस्त लागलागी आसाची वेंकटरमण देवस्थान पुराय म्हणटना तांकां हें केलां मागीर तशी कार्डशीट आतां हाणें युथ ऑफ जेच्यान मागीर सांगतना उडगास जालो कार्डशीटान तूं आमगेले जी जागो म्हळ्यार देवान प्रति त्या वेळार त्या रोडार वचून येवचें आसा रतू तांदून येवचें आसा म्हणटना
थंय एक आमगेले पैकीच्याले एक इन्स्टिट्यूट जावं म्हणून त्या सरकारी कॉलेज त्या कॉलेजय दयानंद पै सतीश पै फर्स्ट ग्रेड कॉलेज म्हणून गव्हर्मेंट कॉलेज म्हणून केला थंय आमी 4 की 4.5 कोटी रुपये घालून हें केला. त्यानंतर आनी मस्त काम करचें आसता तें आतां देवा लागली एक निमगूय मागचें शक्ती दी देवा म्हाका हांव मस्त करून करता तातूंत समाजाचें काम मस्त करून बाकी आसा म्हणून म्हाका गोत्ता आसा तें हांव करता जाल्यार आनी ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ हांव तें एनावन्स करता म्हण लागलां तें सांग टायम येता म्हण लागता हांव. येस इतले मात्र नाही यूथ ऑफ GSB एक GSB खातीर चॅनल म्हणलेलें आसा ताका तुमगेलो सहकार मस्त आसा पैमाम अशीच दितारा बुका आणि एक वाक्य आसा इंग्लिशार बिहायंड एवरी सक्सेसफूल मॅन देर इज अ वुमन म्हणून मयेला हांव उरलें चूक जाता इथे म्हळ्यार बेंगलोरा चातुर्मास आमी पळयला तांगेले प्रति दिवस येवन निरंतर काम तांणी घरांत बसून आरामेरी टीव्हीर जेव पळयत आशिल्ले जाल्यार निरंतर सकाळीं येवचें त्या देवाल काम करचें ताजे सपोर्ट तुमकां पूण मस्त आसा म्हूण मागीर एक 2 उत्तर ह्या संदर्भार उलोवंक म्हणून हांव निमगे आनी तो आनी एक उलोवंक जालें मारी म्हाका म्हगेले कुटुंबाचो न्हू मस्त नवे सपोर्ट मेळ्ळा म्हगेले बायलेल जावो म्हगेले भाव सतीश पै जावो सतीश पै बायल जावो तशी म्हगेले पूत जावो सतीश पै पूत जावो म्हगेले दुव सतीश पै दुव आमी एक कुटुंबच एक आमगेले विशेष काय मारी आमगेले कुटुंब एक देवान पुराजन सांगताची सरस्वती आशिल्ले कडेन लक्ष्मी आसना लक्ष्मी आशिल्ले कडेन सरस्वती आसना म्हणटाची आज कोणाक म्हणलें तें तरी आमगेले कुटुंब एक देवान एक हें सांग केला कसो मारी आमी सरस्वती देवीलें आमकां अनुग्रह मेळ्ळा लक्ष्मी देवीलें अनुग्रह मेळ्ळा आनी म्हगेले अम्मा नांवय लक्ष्मी देवीची म्हणटना म्हाका तें डबल हें मेळ्ळा आनी म्हगेले म्हाका मेळ्ळे कुटुंबाचे सपोर्ट इतलेंच न्हय त्या सपोर्टा निमती म्हाका इतलें करूं जालें म्हण लागता हांव इता म्हणजे आमकां कितलें शेड दिला तितलें पुराय कुटुंबाच्या हाका संतोश ना एक पटी बी एकल्यान आमगेले कुटुंबाचे सांग न्ही तुमी ताका दिताची कसाय दिता जितलें पुराय म्हाका येद्दोळ तो कोणूय उरलें न्ही तांकां आमी शेड दिलें तितलें तांकां म्हाका जावो सतीश पै म्हगेले भावा जावो नवे म्हगेले बायले जावो सतीश पै बायले जावो नवे आमगेले चेडवान जावो कोणाकय खुशी विना एक दिवस कोणें उलयलें ना इतले डॅडी कसाय हें करता म्हण सांग न्ही तांगेले सपोर्टान म्हाका आनीकय चेड दी मेळ्ळें मना येता आसा म्हणटना सांग जावो म्हण लागता आनी म्हगेले बायलेले सपोर्टू आनी सतीशाल आनी ते सतीशाल कुटुंबाचे सपोर्टू मस्त मेळ्ळेलो आसा. हांव कुंदापूरची तशें देखून आमगेले घर देवस्थानाला गेशिल्लें सान आसतना देखून देवस्थाना वचचें देवस्थाना काम करचें सप्ता वेळारी 13 वेळारी भारी उमेदी वॉलंटियर काम करचें आमगेले समाज मालगड बायल मनशापूर आमकां गायडन्स करतलींची तशें देखून इवन आमगेले प्रतिश्ठे कार्यक्रमा वेळारीचे हांव काय एक 8-9 क्लास आशिल्ली रॅव इट्टिगा तें हें पुरा व्हांवलां मस्त काम केलां तेन्ना श्रमदान तें तशी एक नमुन्याचे तेच हाजेर वाडून तांतू मेळचे खुशी आनी ते सुदींतीर स्वामेले सुमारपटी कॅम्प जाला चातुर्मास सुजला तेन्ना देखून हांव सान देखून आनी बरी सान आसतना म्हगेले अन्ना ओटो हांव सुदींतीर स्वामी म्हाका भेटूंक वता आशिल्ली तशें देखून मस्त म्हाका सुदींतीर स्वामेले एक नमुन्याचे प्रभाव पडला म्हगेले वयरी आनी हांव लेगचे परमगुरू तांणी म्हणून हांव मात जाल्यार सांगता गुरू म्हळ्यार सुधींद्र तीर्थ स्वामी म्हणून म्हाका तितलो तांगेलो अनुग्रह मेळ्ळा तांगेले वयर म्हाका तितलो भक्त आसा तांगेले दयेनच हांगा बेंगळुरान जाल्यार म्हाका मस्त सेव करूंक सैमीन स्वामेले चातुर्मासा वेळार सेव करूंक एक म्हाका अवकाश मेळ्ळो तशें देखून हांव वृंदावन सुदींतीर स्वाम्याकय आमगेले काशी मठाधीश सैमीन स्वाम्याकय आनी तशीच आमगेले बेंगळूरचे देव स्थानदेव पार्थसारथीकय केन्नाय साश्टांग प्रणाम करता आमकां शिराक कोण हाड देवा मस्त धन्यवाद यूथ ऑफ GSB उलयले खातीर धन्यवाद थँक्यू. आभरणा नारायण नाम निज आभरणा शरणागत जनके सदैव रक्षणा नारायण नाम निज आभरणा
शरणागत जन के सदैव रक्षणा परम पुरुषन नाम उच्चारणा परम पुरुषन नाम उच्चारणा परम पुरुषना परम पुरुषना नाम उच्चारण दारिद्र्य दुःख शोक संहरणा दारिद्र्य दुःख शोक संहरणा नारायण नाम पारायण नारायण नाम नारायण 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 नाम नारायण नाम पारायण अंतःकरण ಶುದ್ಧಿಗೆ ಕಾರಣ ಅಂತಃಕರಣ ಶುದ್ಧಿಗೆ ಕಾರಣ ಕಥಾ ಶ್ರವಣದಿ ಭಕ್ತಿ ಜಾಗರಣ ಕಥಾ ಶ್ರವಣದಿ ಭಕ್ತಿ ಜಾಗರಣ ಸಂತತ ನಂಬಿರೋ ಶ್ರೀರಮಣನ ಚರಣ ಸಂತತ ನಂಬಿರೋ ಶ್ರೀರಮಣನ ಚರಣ ಆ ಆ ಸಂತತ ನಂಬಿರೋ ಶ್ರೀರಮಣನ ಚರಣ ಅಂತ್ಯಕಾಲಕ್ಕೆ ಬರಲಿ ಶ್ರೀಹರಿ ಸ್ಮರಣ ಅಂತ್ಯಕಾಲಕ್ಕೆ ಬರಲಿ ಶ್ರೀಹರಿ ಸ್ಮರಣ ನಾರಾಯಣ ನಾಮ ಪಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ನಾಮ ಪಾರಾಯಣ ಘೋರ ಭವಸಾಗರ ಘೋರ ಭವಸಾಗರ ಘೋರ ಭವಸಾಗರ घोर भवसागर तारण के कारण घोर भवसागर तारण के कारण नारायण नाम पारायण
पद्मनाभ शेणे घेतलो गणेश कामत गणेश कामत जय नरसिंह जय परब्रह्म जय नरसिंह जय परब्रह्म जय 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 नरसिंह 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 लायलापुरवास वेंकटरमण लायलापुरवास वेंकटरमण लायलापुरवास वेंकटरमण राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर सुंदर अति सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर सुंदर अति सुंदर सीताराम सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम नाम सुंदर राम ध्यान सुंदर राम शक्ति सुंदर राम भक्ति
शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम मेरे अंदर, हृद कमल राम मंदिर, राम मेरे अंदर, हृद कमल राम मंदिर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीता राम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर. राम कार्य सुंदर, राम सेवा सुंदर, राम कार्य सुंदर, राम सेवा सुंदर, सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर, सुंदरांतर्गत श्री हरि रूप सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीता राम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम नाम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार, घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा. करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार. नर जन्म है भारी विरल, नर जन्म है भारी विरल, विषय सुखांतु दुःख ही भरला, विषय सुखांतु दुःख ही भरला. करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार.
जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, जन्म मृत्यु अनि व्याधि जरा, श्री हरि कृपेन दुःख दूर, श्री हरि कृपेन दुःख दूर करा, राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार, घोर भवसागर, घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार करा, राम नाम उच्चार. श्री राम जय जय राम, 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 श्री राम जय जय सीधा प्रसार पळयता आसाची दयानंद पै माम इतली वेळ उलयलीच आतां सतीश पै मामनी सबित बाई आमगे लोट आसाची मस्त अप्रूप तांणी उल्लोचाक मेळचे जाल्यार उल्लोका म्हणून आमगेल फोर्स तांणी कांय सांगा न्ही बट मोगार उल्लोका म्हणून इत्याक म्हळ्यार आजी सगळे कोडयाल पेंटेक एक खूश कसन म्हळ्यार बंगरा लालकी स्वर्णा लालकी ह्या पंद मृगबेटेक विशेष जावन आमी पळयताच फुडली वर्साची सांगिलवरी चातुर्मास टायमार दयानंद पै मम्मान येताना तुमगेल कुटुंबे देखून एक कितली जात की तितली सेवा आमगेले तर्फेन म्हूण मागीर स्वाम्यान सांगून सगळे गांवा तर्फेन जावकात म्हूण जाल्यार सहकार तुमी मस्त दिलेलो एक तुमगेल कुटुंबे तर्फेन मस्त रितीर काम जाता हांव तवळी दयानंद पै मम्माला म्हणलें कार स्ट्रिटांतूची एज्युकेशना विशयी उरलेल्यार तुमगेलें कॉन्ट्रिब्युशन देवाले सेव म्हळ्यार थंय असं कॉन्ट्रिब्युशन तशें जावन दोन उत्तर म्हळ्यार नेक्स्ट जनरेशनाक कळका म्हळ्यार खातीर हांव निमगोचें कितले एक तुमगेल कुटुंबेक खूश आसा म्हणून देव असल सेवा तुमगेल घरान करून घेतास कितले खूश आसा म्हणून एक रात्री न्हिदतना सॅटिस्फायड जावन न्हिदू काय तुमकां तें खूश कितले आसा म्हणून आमकां सांगता म्हणून हांव निमगोन घेता. हें खूश म्हळ्यार कितलो सांगल्यार पावना पुरो देवान वेंकटरमणान करून घेवचें. हांव हांगा मंगळुरांतूच जावन ओड जालेली म्हगेलो गांव सांदोर हांव म्हगेलो हावस अप्सलोटू बावंडांक गेलोटू वर्स 5 दिवस येतार येवन जे पुरे पूजा हें पुरें हांव मस्त फेमिलियर आसा तेरा वेळार जेवण म्हळ्यार वी लूक फॉरवर्ड टू आमगेल्या कोडयाळ तेरू म्हणटाची कोडयाळ तेरू म्हणून म्हणल्यार कोणाकय खंयचे सगळे आतां यूथ ऑफ JSP तरी वर्ल्ड वायड कळटा फुडें मंगळुरा मात्र आनी ಸ್ವಲ್ಪ ते कडेन आमचे गिलांचे अमके कडेन मान कळचे आशिल्ले आतां नॉन कोंकणी सांगताय मस्त फेमिलियर कोडयाळ तेरू वेंकटरमण अप्पयल्यार वो म्हणटा म्हणून म्हगेलो हा न्हू आमकां सांदोर न्हू बद्दवे आमकां कसल खुश की अप्पा सान आसतना आमकां अप्पा आजी ओड तेरू तूं रथार बसतना तूं मना आशिल्लें पुरे निमगून गे कस निमगेल्यार दिता म्हणून आमी त्या नमुनाचे भक्तेरी वेंकटरमणाक त्या नमुना भक्तेनी प्रीती दिवन ओड जालेली आमी म्हगेल बामोणे मंगळूर चर्च म्हगेल बामोण बाये पूण मंगळुरांत ओड जालेली त्या निमित्त आमकां तेर म्हळ्यार आमी इतले वर्सां आतां आमी बेंगलोरांत सेटल जाला जाल्यार वर्स आमी तेर चुक्केनतले आमकां वेंकटरमणाक आडयता आमी येता म्हूण म्हणची हांव चेडवाले स्कूल सान आसतना परिक्षा वेळार मात्र एक ಸ್ವಲ್ಪ वर्स चुकोवन घेतिल्ले स्कूल आनी कॉलेजा परिक्षा वेळार येवचें जायना फेब्रुवारी मार्च प्रिलिम्स बोर्ड एग्जामा पळय आसतना हावसूंक येवचें जायना तेन्ना मात्र म्हाका चुकयलें एके सगळ्यांनी म्हणून आसा सबिता कोडयाळ तेर चुकयना नवें सबिता लोटो हांवें वता म्हूण म्हगेल मायन ताय म्हगेल लोटो येवचें आशिल्लें सो आमगेल प्रिती देव वेंकटरमण हें पुरें सेवा म्हगेल बायांक आनी म्हगे बामणांक त्या वेंकटरमणान करून घेवचें आमी दिता म्हूण म्हणची आमगेल करान कसं की एक किंचित सेवा तो करयता आमकां दी एक करुया म्हणून एक हें येता तशी जावन वता आमगेल निमित्त कसलें न्ही ताणेंची पुरें करून घेवचें आनी मे बामणान आनी मे बायान चंदुकोन पितेरी ह्या सेवा पुरें करयतना आमकां म्हगेल जाव्यांनी म्हाका आमकां भारी संतोश भारी खूश जाता हें पळोवन घेवचें चेडवांक आमी लागीं हाडू पळयता आसची आतां चेल्ले म्हगेल बायाल पुतू म्हगेल पुतू पुरे ओगूर फेमिलियर यो म्हूण म्हणला आतां ओड तेराक आजी पाय यो म्हूण म्हणला पळया देवस कोणें एकलो पूण येतलींची
मागीर त्या राकात वयर येवन सोम्यालकरान प्रसाद घेवच्याक वर्स आमी येयल वरीस चेडवांक यो म्हणटा तशी पूण देवस हें पुरे सेवा आमगेलकरान कुटुंबेकरान करून घेतले वेंकटरमणाक मस्त नमस्कार मस्त धन्यवाद आमी केन्ना चिरुडूणी जावन आसताची ताका मंगळूर वेंकटरमण होड आमकां केन्नाय तागेले आशिर्वाद मेळका तागेले सेवा आनीक मागीर बयाल आनी बामणालकरान करून घेवच्याक आस्पद कोण दिवका म्हणून हांव देवाला मागता. सतीश माम आज ही बैसो न्हू हांगा तुमी व्हड सेव केला म्हणून त्या इंटेन्शनार न्ही आमी इंटरव्यू करताचे आमी इंटरव्यू कसं नाही करतास म्हळ्यार आशिल्ले मस्त जन आसच दिवची मन जावका तुमी त्या काम करतासच तांकां हे व्हिडिओ पळोवन खंयचो इन्स्पायर जावन मस्त देवस्थान आसा GSB समाजात थंय तांगेल गांवांत तांकां कितली शक्ती आसा की तितले दिवची म्हणल्यार खातीर हे इंटरव्यू तशें जावन सतीश माम तुमी कसं सांगताची मस्त वर्स कोण सेवा विंगड फिल्डार तुमी करून आयल्याच एक विशय सांगचे जाल्यार सेंच्युरी ग्रुपाची बेंगलोराच्या म्हटल्यार कितलीकी जनाक घर म्हणल्यार उडगासवचे सेंच्युरी ग्रुप खंय पापाच्यांक घर करका म्हणल्यार बन्नेरघट्टा खंय चमकल्यार तुमगेलें नांव मेळटा आमकां पळोवच्याक तशें जावन कितली खूश आसा मनाक असल सेव करचें म्हणून तेंचीच सेंच्युरी ग्रुप आमी बाई आनी मे बामणो बेंगलोरांतूची आमी डेवलप करून तेंची आमगेले बिजनस वाडोवन घेवन येतसाची तेन्ना बेंगलोरांतलो एक स्कोप आशिल्ले सो देवा देन तांणीची मागीर बामणान हांगा कसं की सेटल जालेलींचे मागीर आमी बाया लोटू बेंगलोर आमी वाडी जावन ಸ್ವಲ್ಪ वर्सान आमी थंय वचून ओटूच तांणी सूर केले आमी दोग जणय बाबा मस्त भक्तीरी सिन्सियर जावन वर्क हार्ड करून वयर येवच्याक देवान आमकां पाटीबला राबोवन राखून चलोवन दिला आज हे स्वर्णालाल की पळयतना बारी खूश जाता आनी आमगेल सेवा म्हणूक देवान करून घेवची सेवा हांव अपेसे म्हणटा आमी मणांची आमकां अहम ना आनी के वेंकटरमणाल दया आमकां माने सेकडाले वयर येसून सेकडांक सुख शांती समाधान संतोष आरोग्य आयुष्य बरें दिवन सदांच काळ वेंकटरमणान चंदायर सेकडांक रक्षण करून राखू का कोणाकय कश्ट येवचे न्हय जे सेकडाले कश्ट परिहार कोरका वेंकटरमणा म्हणून केन्नाय आमी पांय पडून आसुया. धन्यवाद सतीश माम तशेंच सबीत माई सतीश मामान उरलें ना म्हणलें जाल्यार तांणी सायलंट वर्कर म्हळ्यार काम करता वच्ची तांणी इतली वेळ आमगेलो तुमगेले मनान तुला सांगले सबीत माई मस्त धन्यवाद उलयल्या खातीर थँक्यू सतीश माम थँक्यू. लायलापुरवासा वेंकटरमणा लायलापुरवासा वेंकटरमणा लायलापुरवासा वेंकटरमणा वेंकटेश दयानिधे वेंकटेश कृपानिधे चक्र गधाधर पंकजनाभ श्रीनिधे वेंकटेश दयानिधे वेंकटेश कृपानिधे शंखचक्र गधाधर पंकजनाभ श्रीनिधे वेंकटेश दयानिधे. सदन वेंकटरमण विमललोचन भुजगशयन लाला सदन वेंकटरमण विमललोचन भुजगशयन गरुडगमन लक्ष्मीरमणा गरुडगमन लक्ष्मीरमणा अखिल कारण मधुसूदना अखिल कारण मधुसूदना लाला सदना वेंकटरमण
ವಿಮಲಲೋಚನ ಭುಜಗ ಶಯನ ಗರುಡ ಗಮನ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಅಖಿಲ ಕಾರಣ ಮಧುಸೂದನ ಈಶ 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 ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ಕೃಪಾನಿಧೇ ಶಂಖ ಚಕ್ರ ಗದಾಧರ ಪಂಕಜನಾಭ ಶ್ರೀನಿಧೇ ವೆಂಕಟೇಶ ದಯಾನಿಧೇ.
विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा वीर वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेङ्कटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेङ्कटेशा वीर वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा धणी वेङ्कटेशा चिन्तामणि वेङ्कटेशा धणी वेङ्कटेशा चिन्तामणि वेङ्कटेशा फणिशयन देवा श्रीपति वेङ्कटेशा फणिशयन देवा श्रीपति वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा नमो वेङ्कटेशा रमा वेङ्कटेशा नमो वेङ्कटेशा रमा वेङ्कटेशा श्याम सुन्दर कामित दात वेङ्कटेशा श्याम सुन्दर कामित दात वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा रङ्ग वेङ्कटेशा उत्तुङ्ग वेङ्कटेशा रङ्ग वेङ्कटेशा उत्तुङ्ग वेङ्कटेशा
water, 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 water.
हरि वेंकटेश मंगलपुरवास श्री हरि वेंकटेश मंगलपुरवास श्री हरि वेंकटेश विभो वेंकटेश भो वेंकटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेश वीर वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश विभो वेंकटेश प्रभो वेंकटेश प्रभो वेंकटेश प्रभो वेंकटेश श्री वेंकटेश पाहि मां मम इष्टदेव श्री वेंकटेश शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्ठा पाहि मां मम इष्टदेव श्री वेंकटेश पाहि मां मम इष्टदेवा जनक दिविजपति गरुड ध्वजने अजमिळ वरदा गज मोक्ष प्रदने अज जनक दिविजपति गरुड ध्वजने अजमिळ वरदा गज मोक्ष प्रदने अज रुद्र सुरवन्द्य सुजान पालने अज रुद्र सुरवन्द्य सुजान
thank you